सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां सिंध मुंहिंजी अमा दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं अख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनक़लाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिक मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिक नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए। सामिन रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां हैदराबाद मां आऊं आहियां अव्हां जो मेज़बान जाफ़र मेमण। हिन वक़्तु आऊं मौजूदु आहियां डॉक्टर बलोच हाल सिंधी लैंग्वेज अथॉरिटी में, जिते एकता जे हवाले सां सिंध जी सक़ाफ़ती ॾियारे जी मुनासिबत सां एकता मुशाइरे जो एहतमाम कयो वियो आहे। अॼोके हिन एकता मुशाइरे जी सदारत मुंहिंजो उस्ताद जनाब नियाज़ पंवर साहब करे रहिया आहिनि ऐं इन सां गॾोगॾु ऐं ॾिसां पियो त पिंडाल में सिंध जा नामियारा शाइर, लेखक, दानिश्वर सभु मौजूदु आहिनि। हीउ प्रोग्राम हिन वक़्तु शुरू थियण वारो आहे, तंहिं करे अचो त हिन प्रोग्राम जी, हिन मुशाइरे जी जेका कारवाई आहे सा अव्हांजी समातनि ताईं रखूं। बिस्मिल्लाह रहमान रहीम। हाणे असांजो जेको ॿियो सेशन आहे पंहिंजे एकता मुशाइरे जो, उहो सिंध जी सक़ाफ़त जे ॾियारे जे हवाले सां असां अॼु मुशाइरो कराए रहिया आहियूं। हिन मुशाइरे जी सदारत जे लाइ मां गुज़ारिश कंदुसि सिंध जे सीनियर शाइर ऐं सीनियर सहाफ़ी साईं नियाज़ पंवर साहिब खे त अचनि ऐं हिन प्रोग्राम जी सदारत कनि। असांजा कुझु एज़ाज़ी महिमान आहिनि, मां गुज़ारिश कंदुसि साईं ताज जोयो साहिब खे त उहे अचनि ऐं एज़ाज़ी महिमान जी सीट संभालनि। असांजो ॿियो एज़ाज़ी महिमान साईं ज़ैब सिंधी साहिब खे गुज़ारिश आहे त मथे स्टेज ते अचनि। मां गुज़ारिश कंदुसि सिंध जे सीनियर शाइर गुल कुंदर साहिब खे त उहे अचनि ऐं एज़ाज़ी महिमान जी सीट संभालनि। मां गुज़ारिश कंदुसि असांजी सीनियर शाइरा ज़ैब निज़ामणी साहिब खे गुज़ारिश आहे त स्टेज ते अचनि। हा, कराची खां कई आयल असांजी सीनियर शाइरा सीमा अब्बासी, जंहिंजो ताज़ो किताबु लफ़्ज़नि भोॻियो आहे बनवास जी, असां हिते महूरत कराए चुका आहियूं। उनखे गुज़ारिश आहे त अचनि ऐं एज़ाज़ी महिमान जी सीट संभालनि। तव्हांजो भरपूर ताड़ियूं हुजणु घुरिजनि। असां हिन प्रोग्राम जी बाक़ाइदा शुरूआत कयूं था ऐं शुरूआत कंदासीं असां हिकिड़े गीत सां। त अनवर सोलंकी खे गुज़ारिश आहे त उहे अचनि ऐं शेख अयाज़ जो गीत असांखे ॿुधाइनि। रूह खेवल जियां वकोड़ियो थई, रूह खेवल जियां वकोड़ियो थई, जी असां जीव छात जोड़ियो थई, रूह खेवल हाय मेहार बैंसरी तुंहिंजी, हाय मेहार बैंसरी तुंहिंजी, एतिरा सॾ
अॼु त ॿोड़ियो थई एतिरा सॾ अॼु त ॿोड़ियो थई जीअं सां जीव छा त जोड़ियो थई रूह खे वल चूड़ियूं चंड जियां टुटियूं आहिनि चूड़ियूं चंड जियां टुटियूं आहिनि एतिरो बांह खे मरोड़ियो थई एतिरो बांह खे मरोड़ियो थई जीअं सां जीव छा त जोड़ियो थई रूह खे वल प्यार खां पोइ बि नथो मुड़ी अॼु बि प्यार खां पोइ बि नथो मुड़ी अॼु बि एतिरो अयाज़ लोड़ियो थई एतिरो अयाज़ लोड़ियो थई जीअं सां जीव छा त जोड़ियो थई रूह खे वल जियां वकोड़ियो थई रूह खे वल हिन एकता जे पहिरें एकता मुशाइरे जे पहिरें शाइर मां वाहिद कांदड़ो खे गुज़ारिश कंदुसि त उहो अचे ऐं पंहिंजो शेर ॿुधाए। सिंध सारी सकाफ़ती आहे ॾींहुं हिकिड़ो अलामती आहे सिंध सारी सकाफ़ती आहे ॾींहुं हिकिड़ो अलामती आहे टोपी अजरक निशां पंहिंजो क़ौम जे लाइ सलामती आहे प्यार जंहिंमें न आहे जो ज़िंदगी सा मलामती आहे प्यार जंहिंमें न आहे ज़िंदगीअ जो प्यार जंहिंमें न आहे धरतीअ जो ज़िंदगी सा मलामती आहे जान कुर्बान करण थो चाहियां साह मूं वटि अमानती आहे जान कुर्बान करण थो चाहियां साह मूं वटि अमानती आहे जा कंदे तोसां बि थियणी आहे जा कंदे तोसां बि थियणी आहे तोसां बि थियणी आहे सो अमल ई मकाफ़ती आहे सो अमल ई मकाफ़ती आहे केरु रोके सघे नथो वाहिद वाट अहिड़ी असां वती आहे सिंध सारी सकाफ़ती आहे ॾींहुं हिकिड़ो अलामती आहे। ही सकाफ़ती ॾियारे जे हवाले सां अॼु एकता जो मुशाइरो आहे ऐं उन एकता जे हवाले सां हिकिड़ो गीत आहे त मां गुज़ारिश कंदुसि जानब बिलावली खे थो अचे ऐं एकता जे हवाले सां गीत ॿुधाए तव्हांखे। जिते एकता जे हवाले सां गीत आहे असां विच में साईं शाइर निसार मनास जिन जो आहे एकता जे हवाले सां अज़ीम सिंध जो अज़ीम ॾियणो अचो त गॾिजी सभई मल्हायूं सकाफ़तुनि जा अमीन बणिजी निकोर नित खे निखार आणियूं कुले में पाए सिंधी ही अजरक मथे ते टोपियूं सिंधी बि पायूं मुशाल बारे हिते त सिंध जी
घिटीअ घिटीअ में उजाला हर हंधि इल्म जा आणियूं जशन जा गीत अचो त नगमा सिंधी सिंधियाणियूं सिंधी सिंधियाणियूं सिंधी सिंधियाणियूं सिंध वतन जा ॻायूं नवां के नाथा मिठी त सिंध सां वरी निभायूं इएं समूरी सिंध के सिंधियो इएं समूरी सिंध के सिंधियो ने सिरे खां सतन रंगनि सां सतन सुरनि सां वरी सजायूं अज़ीम सिंध जो अज़ीम ॾींहड़ो अचो त गॾिजी सभई मल्हायूं सकाफ़तनि जा अमीन बणिजी निखोरनि ते के निखार आणियो लख शुक्राना मालिक लख शुक्राना मालिक एकता ॾींहुं अची वियो एकता ॾींहुं अची वियो लख शुक्राना मालिक एकता ॾींहुं अची वियो एकता ॾींहुं अची वियो पाए सिंधी सभु आया पाए सिंधी सभु आया टोपी सिंधी अजरक एकता ॾींहुं अची वियो एकता ॾींहुं अची वियो लख शुक्राना मालिक एकता ॾींहुं अची वियो जरकन अजरक फुलड़ियो जरकन अजरक फुलड़ियो टोपी सिंधी हिकु ठिक एकता ॾींहुं अची वियो एकता ॾींहुं अची वियो लख शुक्राना मालिक एकता ॾींहुं अची वियो एकता ॾींहुं अची वियो दिल जी धड़कन में धड़के दिल जी धड़कन में धड़के सिंध मिठी धक धक सिंध मिठी धक धक एकता ॾींहुं अची वियो एकता ॾींहुं अची वियो लख शुक्राना मालिक एकता ॾींहुं अची वियो अतर अंबीर खां वध मियां अतर अंबीर खां वध मियां सिंध मिटीअ जी महक सिंध मिटीअ जी महक एकता ॾींहुं अची वियो एकता ॾींहुं अची वियो शेर क़ाबिल तवजा शाहजुर सालो सोन जो शाहजुर सालो सोन जो चंड चंड जंहिंजा वरक चंड चंड जंहिंजा वरक एकता ॾींहुं अची वियो एकता ॾींहुं अची वियो शलन सिंध खां धार थिया शलन सिंध खां धार थिया पलन नाज़ पलक पलन नाज़ पलक एकता ॾींहुं अची वियो एकता ॾींहुं अची वियो लख शुक्राना मालिक एकता ॾींहुं अची वियो एकता ॾींहुं अची वियो महिरबानी
हाणे मां ॿिए शाइर असांजे रेडियो जे नामियारे कंपेयर ऐं जंहिंजो क़ौमी गीत बि आहे उहो ॿुधाईंदो रहंदो आहे। मां गुज़ारिश कयां थो ज़ुल्फ़कार इस्बाणी खे त उहो अचे ऐं तव्हांखे पंहिंजो शेर ॿुधाए। जॾहिं एकता जो ॾींहुं ॾिसां थो त उस्ताद बुखारी यादि थो अचे त हिकु सदीअ खां बि पोइ जे कलाकार को ही पुछाए पतो भूं भुणको हिते को बुखारी बि हो। त ज़ाहिर आहे हिन ॾींहंनि ते जॾहिं बुखारी खे पढ़ंदा आहियूं, जॾहिं सॼी सिंध धरती उथी खड़ी थिए थी त बुखारी बि यादि अचे थो। सिंधड़ी तुंहिंजो कसम मां मूं हिमत न हारी आहे, इहा ई फरमाइशी मुंहिंजे यार जी। सिंधड़ी तुंहिंजो कसम मां मूं हिमत न हारी आहे, तुंहिंजा जवान पुटड़ा रत ॾेई तो ते मरंदा, तुंहिंजी मिटी प्यारी अखियुनि ते वारी आहे, मूं हिमत न हारी आहे। धारियनि बि छा न कयो आहे, सभु कुझु खणी लुटियो आहे। धारियनि बि छा न कयो आहे, सभु कुझु खणी लुटियो आहे। कड़की जो क़ौम पेई आख़िर त धारी आहे, मूं हिमत न हारी आहे। जॾहिं मां साईं मेमण साहिब खे ॾिसां थो त मूंखे यादि पए थो त धारिया पर साईं खे पंहिंजा ई घणा लॻी विया आहिनि। जॾहिं हिते आहिनि ही सुभाणी आहे तुंहिंजो, आख़िरी लाइन ॿुधायां ॿियनि दोस्तनि खे मौक़ो ॾिजे, छो जो असां सॼो ॾींहुं ॻाल्हायूं था पिया। ही सुभाणी आहे तुंहिंजो, तूं ई वकार मुंहिंजो। ही सुभाणी आहे तुंहिंजो, तूं ई वकार मुंहिंजो। हाणे मां तव्हांजो पावर संदसि, तव्हांजो पावर केतिरो आहे। ही सुभाणी आहे तुंहिंजो, तूं ई वकार मुंहिंजो। आज़ाद तोखे ॾिसबो अहिड़ी तयारी आहे, मूं हिमत न हारी आहे। असां बि हिमत न हारी आहे। असां वटि हिकिड़ो परे खां कई आहे, ॾाढो ख़ूबसूरत शाइर आहे ऐं जेको शाइरी पढ़ंदो आहे त माण्हू पंहिंजी जाइ ते हुनखे ॿुधण ते दिलि चवंदी आहे। ऐं दादू खां कई आहे, उहा असां ॾाढो ख़ूबसूरत शाइर आहे, पर उहो बहिराणी मिराइण जे करे उहो अॻिते एतिरो उभरी न सघियो आहे। पर अॼु उहो जेको पंहिंजे शोला बयानी सां शेर ॿुधाईंदो त मां हुनखे गुज़ारिश कंदुसि आशिक़ दादवी खे त उहो अचनि ऐं शेर ॿुधाइनि। तव्हांजूं ताड़ियूं हुजणु घुरिजनि आशिक़ दादवी लाइ। साईं, एकता ऐं सकाफ़ती ॾियारा सॼी सिंध में मल्हाया वञनि था। असांखे दर्द धरती जो आहे। हिकु मुंहिंजो नज़म आहे त क़ैदी जी हसरत। ए चंड, उहो जॾहिं हुन क़ैद में आहे वीचारे सां मुलाक़ात न आहे, को पखी कोन थो अचे, पोइ चोॾहीं चोॾहीं चंड सां कचरींदो करे। ए चंड वञी तकिड़ो चइजांइ मुंहिंजे देश जे देशनि खे ञापो, या क़ैद निभाए ईंदुसि मां, या जनम मटाए ईंदुसि मां। ए चंड वञी तकिड़ो चइजांइ। जित जीवन साथी जो बन ऐं नंढड़नि बचड़नि जो बचपन, जिन साथियुनि साण कयुमि रांदियूं ऐं जीजल जी ॿोली खे पढ़ियमि। सभु रत जा रिश्ता यादि अचनि थो, रूह रड़े फरियाद उथनि। बसि ज़हन ज़मीर में हिकु शइ आहे, आदेश सां करिणो अहद वफ़ा। कख पन खड़काए ईंदुसि मां, का मौज मचाए ईंदुसि मां। ऐं चंड वञी तकिड़ो चइजां मुंहिंजे देश जे देशनि खे ञापो। हिकु हिकु हसरत सकरात जियां, कंहिं कहर कड़ी आ रात जियां। दरिया जे मौजनि जो बन ऐं लाल शफ़क़ जी लहर चमक। जीअं हीर घुले तीअं वीर वरे, पंछी ऐं पलो बि तीर सरे। ॿेड़ियुनि ते मुहाणियूं गीच चवनि, पोपट ऐं बंबूरियूं रस पिया कनि। इहो अमन मचाए ईंदुसि मां, इहो अमन बचाए ईंदुसि मां, हर मन मुरकाए ईंदुसि मां। ए चंड वञी तकिड़ो चइजां मुंहिंजे देश जे देशनि खे ञापो। हू केरु आहे अॻुवा छो थो करे, मारे खारे ऐं फिटो थो करे। हिते दहशत गर्द किथां आया, जिन ख़ुदकश हमला फैलाया। अॼु अमन जे धरतीअ ते कातिल हिन पेर अची छो फहकाया। मखदूम बिलावल सां गॾिजो, धारियनि खे धिके मारे कढिजो। सच सुखन समाए ईंदुसि मां, को नींहुं निपाए ईंदुसि मां। ए चंड वञी तकिड़ो चइजां मुंहिंजे देश जे देशनि खे ञापो। ए कलम धणी सोचो सम्झो, ए कलम धणी सोचो सम्झो। हिन क़ौम जे कुझु दर्दनि ते लिखो, फाटल कपिड़ा न मकान आखो। कंहिं कुंड पासे जी दान न को, हिन देश धणी फर्दनि ते लिखो। जोधन ऐं जवां अरडनि ते लिखो, मज़लूम जो वारो वरणो आहे। हर ज़ुल्म उघाड़ो करणो आहे, गज गोड़ मचाए ईंदुसि मां। अर्शनि खे लुॾाए ईंदुसि मां। ए चंड वञी तकिड़ो चइजां मुंहिंजे देश जे देशनि खे ञापो।
उस्ताद अयाज़ जूं तहरीरूं होशव दूल्हे जूं तदबीरूं बिट शाह जा केॾा राॻायो सूफ़ी जी शहादत वरजायो दोदे जा तराना दोहरायो नादर ऐं चंगेज़ हलाख हुजे बुनियाद जूं पाड़ूं पटरायो सभु आशिक दादवी वेरिन जा ज़िंदान उॾाए ईंदुसि मां आसार मिटाए ईंदुसि मां ए चंड वञी तकिड़ो चइजां मुंहिंजे देश जे देशनि खे ज़ुल्म जे बर जो सिर झुकाइणो आहे सच जो नारो लॻाइणो आहे सचे इंसान सां निभाइणो आहे कूड़े कायर खे भॼाइणो आहे सचे इंसान सां निभाइणो आहे कूड़े कायर खे भॼाइणो आहे कंहिं ग़रीब जे घर में पेट बुखियो ॿार आहे को शराब वहीं शबाब ऐश पियो करे को वरी बीमार आहे घर में ढुक दवा न आहे को मथे जे सूर लाइ लंडन पियो वञे इन एहसास खे मिटाइणो आहे कंहिं ग़रीब जे घर में पेट बुखियो ॿार आहे को शराब वहीं शबाब ऐश पियो करे को वरी बीमार आहे घर में ढुक दवा न आहे को मथे जे सूर लाइ लंडन पियो वञे इन एहसास खे मिटाइणो आहे सच जो नारो लॻाइणो आहे कंहिंजी भेण वाझाए लिखण लाइ कलम न आहे कंहिंजी भेण कॉलेज यूनिवर्सिटियूं पई पढ़े कंहिंजी भेण वाझाए कंहिंजो बचिड़ो होटल ते बेरो थी कमाए थो कंहिंजो पुट त कार ते चढ़ी पढ़ण वञे कंहिंजी भेण वाझाए लिखण लाइ कलम न आहे कंहिंजी भेण कॉलेज यूनिवर्सिटियूं पई पढ़े हर भेण भाउ खे पढ़ाइणो आहे सच जो नारो लॻाइणो आहे सचे इंसान सां निभाइणो आहे कूड़े कायर खे भॼाइणो आहे पेट जे ख़ातिर कोई मानी चोराए खाए तंहिंखे उमिरि कैद या सज़ाए मौत थिए जो समूरी क़ौम घुटे ऐं वसीला पे थो लुटे तंहिं कमीणे खे भला कहिड़ी सज़ा ॾिजे खुदे कानून खे मटाइणो आहे सच जो नारो लॻाइणो आहे सचे इंसान सां निभाइणो आहे कूड़े कायर खे भॼाइणो आहे हर हलाए हारी थो अन उपाए हारी थो माल ज़मींदार पंहिंजे घर खणी वञे खून जिगर पोरियत जे जान जो सत पोरियत जे सेठ ठेकेदार थो जहाज़ में घुमे सुते मज़लूम खे जगाइणो आहे सच जो नारो लॻाइणो आहे सचे इंसान सां निभाइणो आहे कूड़े कायर खे भॼाइणो आहे दादवी आशिक चाहे गीत तो अहिड़ा ठाहे जंहिंमें प्यार ज़िंदगी ऐं चैन सुख हुजे साई ज़िंदगी आहे साई बंदगी आहे जंहिंमें को इंसान खे इंसान कमु अचे वधी वधी प्यार खे वधाइणो आहे सच जो नारो लॻाइणो आहे
चे इंसान सां निभाइणो आहे कुड़े कायर खे बजाइणो। हिकिड़ो बंदि चयो त ॿुधायो नज़म साईं मुंहिंजो पंहिंजो आहे बंदि हिकिड़ो बंदि साईं साईं इजाज़त केॾो चरियो पागल आहियां पंहिंजी क़ौम जो कातिल आहियां केॾो चरियो पागल आहियां पंहिंजी क़ौम जो कातिल आहियां अजरक टोपी पटको पायां हारिन ते तो हुकुम हलायां नारिन जा तो नीर वहायां वसंदियूं वस्तियूं तो साड़ायां भाउ जे हथां भाउ मारायां बेॾो हिन खे बंदि करायां झगड़ा ज़ातिन मंझि करायां पोश शराफ़त जो थियो ज़ाहिर टरड़ो रईस वॾेरो आहियां जाहिल आहियां गाफ़िल आहियां केॾो चरियो पागल आहियां पंहिंजी क़ौम जो कातिल आहियां मुंहिंजी तस्वीर तेज़ फिरे थी माली मिल्कियत केश घुरे थी मुंहिंजे दर जा साहिल सारा पेर उघाड़ा झुगियुनि वारा पेसनि ते निकाह पढ़ायां मासूमनि जी लज लुटायां अरगूननि जो आमिर आहियां तरखाननि जे ताबे आहियां गाणनि में तो घोट पीड़ायां पोश शराफ़त जो थियो ज़ाहिर बुज़ुर्ग बणिजी पीर सॾायां धारीअ दुर सां शामिल आहियां केॾो चरियो पागल आहियां पंहिंजी क़ौम जो हक़ मौजूदु। असां वटि नई टही जी उभरंदड़ शाइरा मौजूदु आहे। मां उनखे गुज़ारिश कंदुसि तव्हांखे शेर ॿुधाए। मां गुज़ारिश कंदुसि मुक़दस गुल खे त उहो अचनि ऐं पंहिंजो शेर ॿुधाइनि। अचो साईं गुल टिखड़ाई जी न्याणी आहे ऐं उभरंदड़ शाइरा आहे मुक़दस गुल। शाह तुंहिंजे सिंध में पेवंद मुंहिंजो साह शाह तुंहिंजे सिंध में पेवंद मुंहिंजो साह जेसीं आहे पसाह तेसीं हिन निभाइबो आॾिहारो पंहिंजी मिठड़ीअ सिंध जो सिंधियो नारो हणो अॼु सिंध जो कोठियूं हिन खे असीं जन्नत पिया हित कसम गॾिजी खणो अॼु सिंध जो टोपी अजरक जी सकाफ़त जो कसम सिंध जी सोहणी सदाकत जो कसम दुश्मननि खे दूर कंदासीं हितां होशो हेमो जी शुजात जो कसम आऊं मेठी थी जॾहिं अखियूं थां ख़ूबसूरत हिन जा मंज़र थी ॾिसां सिंध जो नालो ॿुधी मुर्की पवां गीत हिन लाइ केतिरा ई थी लिखां लाल पैरुनि ऐं लियारुनि खे ॾिसी लाल पैरुनि ऐं लियारनि खे ॾिसी दूर हिन जी थी करे सुरमूं विझां सिंधियो नारो हणो अॼु सिंध जो ऐं कसम गॾिजी खणो अॼु सिंध जो कीअं विसारियूं ही असांजी आ मां हिन मटीअ ते वेही रांदियूं थी कयां गॾु सहेलियुनि खे करे पेई रहां मां खे पुण इहो पेई चवां सिंधियो नारो हणो अॼु सिंध जो ऐं कसम गॾिजी खणो अॼु सिंध जो भोकंदो पियो काठिया वारी कुतो आगरे जो पुण कुते हो भोकियो बात पंहिंजे के कमीने खोलियो रबीने के आहे केॾो रोलियो कोन ईंदो पोइ लॻ पिया ॻोल्हियो कोन ईंदो पोइ लॻ पिया ॻोल्हियो सिंध धरती आहे सिंधियुनि जी असल शाह सामी ऐं इन्हे में आ सचल पाण होशो दोदे दूल्हा जा धणी सभु भॼी वेंदा कबी हिकिड़ी हकल ही मटीअ पंहिंजी मुक़दस मोहतरम तो लिखियो इन लाइ आहे ही नज़म ही बि आ बारूद वेरियुनि लाइ ठहियो पाण वठ हथियार अहिड़ो आ रखियमि सिंधियो नारो हणो अॼु सिंध जो ऐं कसम गॾिजी खणो अॼु सिंध जो असां वटि हिकिड़ो ख़ूबसूरत शाइर वेठो आहे जंहिंजा लाॻीता 2 किताब आया आहिनि ऐं उहो महिमाननि खे पंहिंजा किताब ॾियणु चाहे थो। मां गुज़ारिश कंदुसि इक़बाल बलोच खे त उहो महिमान खे पंहिंजा किताब गिफ्ट करे ऐं गॾोगॾु मां गुज़ारिश कंदुसि सलीम चन्ना खे त उहो अचनि ऐं पंहिंजो शेर पढ़नि। सलीम चन्ना साईं ग़ज़ल अर्ज़ आहे सुजागी आहे एकता असांजी सचाई आहे एकता असांजी हिन देश ई ॾिनो मान ऐं शान आहे भलाई आहे एकता असांजी सचल सामी
न्याज़ इमदाद अयाज़ भिटाई आहे एकता असांजी ॾिनी अथऊं कुल जग जहान खे जोत चङाई आहे एकता असांजी गुलनि फुलनि ख़ुशबूअनि व अतरनि में समाई आहे एकता असांजी। महिरबानी। अच्छा, असां वटि हिकिड़ो सीनियर शाइर अॾो उतरादी मौजूदु आहे। मां गुज़ारिश कंदुसि अॾे उतरादी खे थो अचनि ऐं पंहिंजो शेर पढ़नि। सचपच सकाफ़त अमानत आहे। सचपच सकाफ़त अमानत आहे, ज़िंदह क़ौम ख़ातिर ज़मानत आहे। सचपच सकाफ़त अमानत आहे, ज़िंदह क़ौम ख़ातिर ज़मानत आहे। असां ऐं अव्हां जो सरमायो अरॾा, सरमायो सांढण इबादत आहे। इतिहाद करणु घुरिजे सिंधूअ जे प्यारनि खे। इतिहाद करणु घुरिजे सिंधूअ जे प्यारनि खे, तॾहिं त वञी रसबो सिंधूअ जे किनारनि खे। इतिहाद करणु घुरिजे सिंधूअ जे प्यारनि खे, तॾहिं त वञी रसबो सिंधूअ जे किनारनि खे। ॿेड़नि ते ॾिसो छो था, ॿेड़नि ते ॾिसो छो था, तुरहनि ते तरणु घुरिजे। इतिहाद करणु घुरिजे, इतिहाद करणु घुरिजे। असां सिंधूअ जे पाणीअ जा सदा आबे शफ़ा आहियूं। असां सिंधूअ जे पाणीअ जा सदा आबे शफ़ा आहियूं। असां सूफ़ी सफ़ा आहियूं, दुनिया ख़ातिर दुआ आहियूं। असां ज़ाहिर अरॾा सिंधी, असां ज़ाहिर अरॾा सिंधी ऐं बातिन मेण मोहबत में ईअं जीअं टूह धरतीअ जा हिकमत में दवा आहियूं। साईं अर्ज़ु आहे गज़ल। सवली सिंधी सम्झ सियाणा, आउं न हेरा फेरी ॼाणा। सवली सिंधी सम्झ सियाणा, आउं न हेरा फेरी ॼाणा। तोखे रोशन रखंदा ईंदा वॾा ॾीआ ऐं टांडाणा। तोखे रोशन रखंदा ईंदा वॾा ॾीआ ऐं टांडाणा। सखर बखर टलटीअ वारा कंदा हीदर आबाद राणा। सखर बखर टलटीअ वारा कंदा हीदर आबाद राणा। दूल्हा दोदा भूंगर भला, माई कलाची मंझ मुहाणा। दूल्हा दोदा भूंगर भला, माई कलाची मंझ मुहाणा। पंहिंजा दर्द लिकाए दिलि में तुंहिंजे सुखनि लाइ सामाणा। तुंहिंजे सुखनि लाइ सामाणा। पंहिंजा दर्द लिकाए दिलि में पंहिंजे सुखनि लाइ सामाणा। मोहबत वारनि माण्हुनि ख़ातिर, मोहबत वारनि माण्हुनि ख़ातिर बख़मल बणियल तूल विहाणा। मोहबत वारनि माण्हुनि ख़ातिर बख़मल बणियल तूल विहाणा। कट न ॼाणा वंडे खाइनि, कट न ॼाणनि वंडे खाइनि। माखी मखर रोट अबाणा। कट न ॼाणनि वंडे खाइनि, माखी मखण रोट अबाणा। धरती बचड़ा हारी नारी, हरगिज़ नाहिनि नंग विगाणा। धरती बचड़ा हारी नारी, हरगिज़ नाहिनि नंग विकाणा। अरॾा आया ईंदा रहंदा, माझी माण्हू मोती दाणा। मुंहिंजी हाणे मां गुज़ारिश कंदुसि असांजे सीनियर शाइर आहे प्रोफेसर खलील परियार खे, तो अचनि ऐं तव्हांखे पंहिंजो सकावत जे हवाले सां, एकता जे हवाले सां को शेर ॿुधाइनि। सिंधी माण्हू सुहिणा, सिंधी माण्हू सुहिणा, जुग जुग शाल जियनि। अजरक टोपी मथे ते ॼण मोर पिया टिलनि। सिंधियुनि समाजनि आहे सूंहं वधाई सिंध जी। सकाफ़ती हवाले सां कुझु लिखियो आहे, अर्ज़ु करियां थो। ॾिहाड़ो एकता जो आ उथो सिंधी मल्हायूं सभु। ॾिहाड़ो एकता जो आ उथो सिंधी मल्हायूं सभु। पाए अजरक ऐं टोपिन खे सकाफ़त खे सजायूं सभु। ॿधी पटका ऐं कांभनि खे, ॿधी पटका ऐं कांभुनि खे मिड़ी वेयूं अची मच ते। ओढे लोयूं वठी टेकूं ॾियूं को तार वटे मुछ ते। वॾे वाके को झूंगारियूं हमर चो यार ॻायूं सभु। ॾिहाड़ो एकता जो आ उथो सिंधी मल्हायूं सभु। वॼनि के बांसुरियूं चंग नड़ बोड़ींदा अॼु ओताकनि ते। वॼनि के बांसुरियूं चंग नड़ बोड़ींदा अॼु ओताकनि ते।
खणी यकतारा चपड़ियूं सभु वॼायूं अॼु ओतारनि ते नगारा दुहल शहनायूं वॼाए झुमरियूं पायूं सभु ॾिहाड़ो एकता जो आ उथो सिंधी मल्हायूं सभु ठहे को साग सरियं ॼांभे ॿाझर जे भाव मानीअ सां ठहे को साग सरियं ॼांभे ॿाझर जे भाव मानीअ सां करे बुसरियूं मिठियूं गुड़ जूं खाऊं नेरनि ते जानीअ सां विरहायूं खीर जूं चौरियूं संगत सारी संभालियूं अॼु सारी संगत सारी संभालियूं सभु ॾिहाड़ो एकता जो आ उथो सिंधी मल्हायूं सभु सदा शाइक सिंधी सकाफ़त जे ई मेलनि जा सदा शाइक आहिनि सिंधी सकाफ़त जे ई मेलनि जा कुॾी कॿटी मल्हूं वांझी बेलाड़े जे बि रांदियुनि जा उठनि घोड़नि जे सवारनि खे पगूं गॾिजी ॿधायूं सभु ॾिहाड़ो एकता जो आ उथो सिंधी मल्हायूं सभु सुघड़ सालिक सॾायो चाह सां शाइर अदीबनि खे सुघड़ सालिक सॾायो चाह सां शाइर अदीबनि खे ॿुझारत ॾोर ॾिठ सां गॾु ॿुधायूं नड़ बैतनि खे भिटाईअ वारी वहदत जूं वरी वायूं झुंगारियूं सभु ॾिहाड़ो एकता जो आ उथो सिंधी मल्हायूं सभु किंझर कश्मोर काछे ऐं कारहूंझर जा सॼो माण्हू किंझर कश्मोर काछे ऐं कारहूंझर जा सॼो माण्हू बंभी ॾाढ़ी वॾा शह पर भिरूं जाड़ा गॾियो माण्हू खलील आ शहर लिखियो ही अचो सिंधी त ॻायूं सभु ॾिहाड़ो एकता जो आ उथो सिंधी मल्हायूं सभु पाए अजरक ऐं टोपिन खे सकाफ़त खे सम्झायूं सभु हाणे मां गुज़ारिश कंदुसि नौजवान शाइर वहीद गाओ खे त उहो अचनि ऐं पंहिंजो शेर पढ़नि वहीद गाओ हरगिंज सिंध भेली सिरणिन उॾार आहे हर बाज़ खणी आयो कातिल पसार आहे तूं सिंध छा नवाज़ी तूं पाण पेट बुखियो तुंहिंजे पुठियां मफ़ादी टोलनि क़तार आहे ग़ैरनि खे दम नाहे ही ॾोह कयल पंहिंजो ग़ैरनि खे दम नाहे ही ॾोह कयल पंहिंजो आ सिंध लुटी पंहिंजनि घर घर पचार आहे हर चूंब आहे कातिल हर खंभ हिन रतावां हर चूंब आहे कातिल हर खंभ हिन रतावां इज़त ऐं असमतुनि ते कूड़ी निहार आहे हमदर्दियूं सुतल ऐं जुरत पसाह पोइ हमदर्दियूं सुतल ऐं जुरत पसाह पोइ तुंहिंजो अना खे सजदो पूरी ॼमार आहे साञाहवंद सोच घूर निंड जा सुतला साञाहवंद सोच घूर निंड जा सुतला तंहिं निंड खे सुजागी तरफ़ां मयार आहे हरगिज सिंध भेली सिरणिन उॾार आहे हर बाज़ खणी आयो कातिल पसार आहे महिरबानी हाणे मां गुज़ारिश कंदुसि सिंधी अदबी संगत जे जॉइंट सेक्रेटरी मोलाबख्श मोहब्बती खे त हू पंहिंजो शेर ॿुधाए मौजनि में महिराण हुजे तूं ई मां मौजनि में महिराण हुजे तूं ई मां सेज हुजे सुराण हुजे तूं ई मां मौजनि में महिराण हुजे तूं ई मां सेज हुजे सुराण हुजे तूं ई मां सभु सांगी अड़ा गद गद जियनि सभु सांगी अड़ा गद गद जियनि धरतीअ ते सावण हुजे तूं ई मां जोड़ी पंहिंजी वफ़ा जो मिसाल थिए जोड़ी पंहिंजी वफ़ा जो मिसाल थिए जीअण हिकु ॿिए काण हुजे तूं में जीअण हिकु ॿिए काण हुजे तूं ई मां जीजल सिंध खे कोसो लॻे न वाह जीजल सिंध खे कोसो न लॻे वाह हुब हुब हिते हाण हुजे ऐं तूं ई मां पंहिंजे मथां छांव कनि के बादल पंहिंजे मथां छांव कनि के बादल वातनि में वाखाण हुजे ऐं तूं ई मां मुखड़ियुनि वांगुरु खिलंदा रहूं पाण मुखड़ियुनि वांगुरु खिलंदा रहूं पाण रब पंहिंजो साण हुजे तूं ई मां मोहबती थियनि चौतरफ़ मुर्कूं मोहबती थियनि चौतरफ़ मुर्कूं चंड हुजे चांडाण हुजे तूं ई मां मौजनि में महिराण हुजे तूं ई मां सेज हुजे सुराण हुजे तूं ई मां महिरबानी असां वटि नौजवान शाइर मौजूदु आहे
ऐं सिंधी अदबी संगत उडेरोलाल जो सेक्रेटरी आहे। मां गुज़ारिश कंदुसि एहसास मीरल खे त उहे अचनि ऐं पंहिंजो शहर ॿुधाइनि। साईं पहिरियों सुठो त के अखियूं झीर विझनि थियूं, के अखियूं झीर विझनि थियूं, ईअं लॻे थो सीर विझनि थियूं। के अखियूं झीर विझनि थियूं, ईअं लॻे थो सीर विझनि थियूं। हिकिड़ी मानीअ लाइ मीरल पांद में मुर्शिद पीर विझनि थियूं। महिरबानी साईं। साईं नज़म अर्ज़ आहे त हिन भूअ भलारी प्यारीअ जा सभु रंग हीअं में हिरखनि था। हिन भूअ भलारी प्यारीअ जा सभु रंग हीअं में हिरखनि था। तारीख़ जे वर्कनि में ॾिसजे तहज़ीब नुमाया जागे थी। हिन भूअ भलारी प्यारीअ जा सभु रंग हीअं में हिरखनि था। तारीख़ जे वर्कनि में ॾिसजे तहज़ीब नुमाया जागे थी। मोहन जो दड़ो मुंहिंजो आहे ऐं शाह भिटाई मुंहिंजो आहे। मोहन जो दड़ो मुंहिंजो आहे ऐं शाह भिटाई मुंहिंजो आहे। ॾिस लाल कलंदर सिंध आहे ऐं शाह इनायत भी सिंध में। ॾिस लाल कलंदर सिंध आहे ऐं शाह इनायत भी सिंध में। हा बुज़ुर्ग ॿिया बि खोड़ हिते, ऐं बुज़ुर्ग ॿिया बि खोड़ हिते। कई घोट ॿधनि था मोड़ हिते, ऐं बुज़ुर्ग ॿिया बि खोड़ हिते। कई घोट ॿधनि था मोड़ हिते। हा सावक जी मौसम में, हा वसकारे जी मौसम में, हा वसकारे जी मौसम में थर शरनाइन सां गूंजे थो। हा वसकारे जी मौसम में थर शरनाइन सां गूंजे थो। था उम्मीदुनि जा दीप ॿरनि, था उम्मीदुनि जा दीप ॿरनि, पोइ धनारनि जा चंग चुरनि। था उम्मीदुनि जा दीप ॿरनि, पोइ धनारनि जा चंग चुरनि। सिक सावक जा था साज़ सुरनि, सिक सावक जा था साज़ सुरनि। कई कूंभट चंदन गाह मुरनि, कई कूंभट चंदन गाह मुरनि। था नेठ डुकार जा कोट किरनि, था नेठ डुकार जा कोट किरनि। उत छांगू छेला चरंदा आहिनि, उत छांगू छेला चरंदा आहिनि। हित घोट भिटाईअ जी नगरी थी रागनि में जॾहिं उभरे। हित घोट भिटाईअ जी नगरी थी रागनि में जॾहिं उभरे। को सुर ससुईया सुहिणीअ जो जीअं ॻाए थो तीअं घाए थो। को सुर ससुईया सुहिणीअ जो को ॻाए थो या घाए थो। हीअ सूफ़िन जी आ जूअ सॼी सुर राम कलीब ॿुधाए थो। पैगाम मोहब्बत जो ॾे थी हीअ सूफ़िन जी धरती आहे। तारीख़ वरी वरझायूं था, अॼु टोपी अजरक पायूं था, अॼु टोपी अजरक पायूं था। महिरबानी साईं। असां वटि नौजवान शाइर मौजूदु आहे, ॾाढी ख़ूबसूरत शाइरी कंदो आहे ऐं हुनजा नज़म मूंखे ॾाढा वणंदा आहिनि। मां गुज़ारिश कंदुसि ख़ालिद राजपर खे त उहे अचनि ऐं पंहिंजो शेर ॿुधाइनि। साईं नज़म आहे जंहिंखे मां उनवान ॾिनो आहे तीर। त सभु तीर आहे जेको हिते उनवान आहे तीर किरदार। जे ग़लति इस्तेमालु करे वञा त माफ़ु कजो। जे तीर जो ग़लति इस्तेमालु करे वञा त तारीख़ुनि खां तीर भला छो आहे मुंहिंजे खून पियासो। तारीख़ुनि खां तीर भला छो आहे मुंहिंजे खून पियासो। मां कोई गद्दार त न आहियां जंहिं पंहिंजो देश खपायो। तारीख़ुनि खां तीर भला छो आहे मुंहिंजो खून पियासो। मां कोई गद्दार त न आहियां जंहिं पंहिंजो देश खपायो। या त ॿुधायो देश द्रोही छा कंहिं मूंखे माउ ॼणियो आहे। या त ॿुधायो देश द्रोही छा कंहिं मूंखे माउ ॼणियो आहे। तारीख़ुनि खां तीर भला छो मूंसां एॾा वेर रखे थो। तारीख़ुनि खां तीर भला छो मूंसां एॾा वेर रखे थो। मुंहिंजो को किरदार चनेसर मूं ते कोई दाग त न आहे। धरती तुंहिंजी धूड़ अखियुनि ते तो ई मूंखे दान ॾिनो आहे, तो ई मूंखे मान ॾिनो आहे। पोइ मूंसां तीर भला छो माटे लोथी भाव विड़े थो। तारीख़ुनि खां तीर अजायो मूंखां कहिड़ा पांद घुरे थो। तारीख़ुनि खां तीर अजाया मूंखां कहिड़ा पांद घुरे थो। ॼाणा थो मां ॼार इन खे बिरह मणिजे ॿार इन खे। तंहिंजे आहियां तोर अखियुनि में जंहिंजो आहे नापाक इरादो मूंखे मारे देश लुटींदो। ॼाणा थो मां ॼार इन खे बिरह मणिजे ॿार इन खे। तंहिंजे आहियां तोर अखियुनि में जंहिंजो आहे नापाक इरादो मूंखे मारे देश लुटींदो। परमा को दरियाव न ॾींदुसि हिन खे हिकिड़ो वाह न ॾींदुसि। को वण ॿूटो लाह न ॾींदुसि।
मां को दरियाव न ॾींदुसि, हिन खे हिकिड़ो वाव न ॾींदुसि, को वण ॿूटो लाव न ॾींदुसि। मां बि ॾिसां थो कहिड़ी कानी मुंहिंजी छाती छार करे थो। मूंखे मुंहिंजी माउ चयो, मूंखे मुंहिंजी माउ चयो, धरतीअ जो हर दंग बचायां, जंहिंजो हर हिकु नंग बचायां। तारीख़ुनि खां तीर भले ई मुंहिंजो सीनो ताड़ रखे, पर तुंहिंजी सरहद पार करे को तुंहिंजी सरहद पार करे को धारियो तो ते वार न थींदो, तुंहिंजो पुटु गदार न थींदो। असां वटि इंतिहाई सीनियर शाइर ऐं इलाही देरि खां मौजूदु आहे, त मां गुज़ारिश कंदुसि चाचे आशिक़ सोलंगी खे तूं अचनि ऐं मूंखे शेर ॿुधाइनि। ॿ चारि सिटूं रन मुंहिंजी फरमाइश पोइ वरी नज़म ॿुधाए। अयाणू अयाणू नथी तूं अयाणू, तुंहिंजी आहे मूं मल तूं ई का किराणू, तुंहिंजी आहे मूं मल तूं ई का किराणू। अयाणू अयाणू न अर्गो न ईंदा, न तरखां न रहंदा, न अर्गो न ईंदा, न तरखां न रहंदा। बिलावल लहाणे, बिलावल लहाणे, न ठहंदो को घाणू। अयाणू अयाणू नथी तूं अयाणू, तुंहिंजी आहे मूं मल तूं ई का किराणू। शहीदनि जी तारीख़ नए सिर पई लिखिजे, शहीदनि जी तारीख़ नए सिर पई लिखिजे। लिखे सभु को तोले, लिखे सभु को तोले, त सूर्य सामाणू। अयाणू अयाणू नथी तूं अयाणू, तुंहिंजी आहे मूं मल तूं ई का किराणू। ओ मोखी मतारा, ओ मोरड़ा ओ भाया, ओ मोखी मतारा, ओ मोरड़ा ओ भाया। कलाची आ तुंहिंजी, कलाची आ तुंहिंजी, तूं उन खां पुराणू। अयाणू अयाणू नथी तूं अयाणू, तुंहिंजी आहे मूं मल तूं ई का किराणू। सकाफ़ती नज़्म आहे। ही आसण अबाणा न विसरी सघनि था, ही आसण अबाणा न विसरी सघनि था, हूॾो थी ॾाॾाणा न विसरी सघनि था। जेके धारियां लोधे कढिया जन हासे ई, सिंधू तुंहिंजा सियाणा न विसरी सघनि था। कचे जे जन्नत में रहण वारा माण्हू ऐं भाग्यनि जा भाणा न विसरी सघनि था। पटन ते पहूं ऐं सांगियुनि सांग जारी, वल्हारनि वथाणा न विसरी सघनि था। उतर लाड़ काछे विछोले ऐं थर जा, चांडोकियूं चांडराणा न विसरी सघनि था। वलियूं गाह ॿूटा वण टिण वतन जा, मरीड़ा माधाणा न विसरी सघनि था। खुंभियूं चिभड़ चौरा पिपूं पेरूं डौरा, हुनर ऐं हिंदाणा न विसरी सघनि था। सरव सियारा सावण बहारूं ऊन्हारा, रुहियूं ऐं रामाणा न विसरी सघनि था। मधियूं माटियूं मनियूं निघूं ऐं नईरा, से मखणनि जा चाणा न विसरी सघनि था। नुखूं तौरियूं तॾियूं पलंग ऐं हिंदोरा, खटोला विछाणा न विसरी सघनि था। अवां सुख को संभरो, सिंध ऐं सिंधियुनि जो पंहिंजनि जा पुछाणा न विसरी सघनि था।
अवां सुख को संभरो सिंधियो ई सिंधियुनि जो पंहिंजनि जा पुछाणा न विसरी सघनि था। गीतनि जूं गूंजारूं छला छेज छेरूं ओराणा वराणा न विसरी सघनि था। खथा खेस गज ऐं लुंगियूं लोयूं शालूं ऐं अजरक ओढाणा न विसरी सघनि था। दुबी म्याणी टलटी मकली ऐं खरड़ी उहे पड पुराणा न विसरी सघनि था। ख़ुशियूं ख़ैर ख़ूबी असां जिन थे विरहायूं, ख़ुशियूं ख़ैर ख़ूबी असां जिन थे विरहायूं उहे राज राणा न विसरी सघनि था। न मोखी मतारा न कलमत ऐं जोखिया कलाचीअ मुहाणा न विसरी सघनि था। उतर लाड़ थर ऐं कचे काछे कच्छ जा मॾियूं हंध विहाणा न विसरी सघनि था। विढ़ी सिंध बचाई आहे हर दौर में जिन से मांझी मोराणा न विसरी सघनि था। छना मन मारियूं वेढ़ा ऐं वेढ़ी चा ओताकूं अझाणा न विसरी सघनि था। ईदूं ॾियारियूं ख़ुशियूं शाद माना वाधायूं वाधाणा न विसरी सघनि था। तला सर तरायूं डंढूं ढोरा ढाणियूं उहे पलुर पाणा न विसरी सघनि था। पहिरीं प्यार वारा पराहन पंधनि ते, पहिरीं प्यार वारा पराहन पंधनि ते आयल जा ओलाणा न विसरी सघनि था। वतन क़ौम ख़ातिर ॾिना सिर जनी हा सूर्य साहसी बाणा न विसरी सघनि था। यूनानियुनि खां अंग्रेज़ ताईं धारियनि जा, यूनानियुनि खां अंग्रेज़ ताईं धारियनि जा कढिया सिंध धाणा न विसरी सघनि था। कढिया सिंध धाणा न विसरी सघनि था। ॿधी एकता ऐं इज़त साण मुहबत किसा से पुराणा न विसरी सघनि था। ही आशिक सदा यादि रहंदा ई आहिनि, ही आशिक सदा यादि रहंदा ई आहिनि। माशूकनि जा माणा न विसरी सघनि था। तमामु वॾी महिरबानी। अदी असांजी वेठी आहे इरशाद सुमरो, उनखे गुज़ारिश आहे त उहो अचे पंहिंजो शेर ॿुधाए। ताज़ो संदसि 2 किताब जेके आहिनि मार्केट में आया आहिनि, तमामु ख़ूबसूरत शाइरा आहे ऐं हिन जी शाइरी जो किताब जा जॾहिं मूं प्रूफ पढ़िया त ॾाढी हिकिड़ी क़ौमी शाइरी हुई उन में। त गुज़ारिश आहे हिन जे लाइ इरशाद सुमरो लाइ त ताड़ियूं हुजणु घुरिजनि ऐं तव्हांखे पंहिंजो शेर ॿुधाईंदी। एकता जे मुशाइरे लाइ पढ़ियो आहे, पर मां पंहिंजे देश लाइ हिकिड़ी दुआ लिखी आहे। अलाह करे त क़बूल पए, तव्हां सभई दुआ कजो। ऐ ख़ुदा मुंहिंजे देश खे ख़ुशहाल कर, ऐ ख़ुदा मुंहिंजे देश खे ख़ुशहाल कर, मुंहिंजे देश खे ख़ुशहाल कर, नादार खे बेनियाज़ कर, मुंहिंजे देश खे ख़ुशहाल कर, नादार खे बेनियाज़ कर। ऐ ख़ुदा मुंहिंजे देश खे ख़ुशहाल कर। ही देश आहे ॾाढो मिठो, ही लोक आहे सारो सुतो, ही देश आहे ॾाढो मिठो, ही लोक आहे सारो सुतो। मुंहिंजे लोक खे बेदार कर, मुंहिंजे लोक खे बेदार कर, नादान खे दानाव कर। ए ख़ुदा मुंहिंजे देश खे ख़ुशहाल कर, ए ख़ुदा मुंहिंजे मुल्क खे आबाद कर, ए ख़ुदा मुंहिंजे मुल्क खे आबाद कर, मुंहिंजे मुल्क खे आबाद कर, ख़िज़ां खे बहार कर, मुंहिंजे मुल्क खे आबाद कर, ख़िज़ां खे बहार कर। ही मुल्क आ प्यारो मूंखे संसार खां सारो मूंखे, ही मुल्क आ प्यारो मूंखे संसार खां सारो मूंखे। मुंहिंजे मुल्क खे शादाब कर, मुंहिंजे मुल्क खे शादाब कर, नाशाद खे शाद कर, मुंहिंजे मुल्क खे शादाब कर, नाशाद खे शाद कर। ऐ ख़ुदा मुंहिंजे ॾेह खे महफ़ूज़ कर, मुंहिंजे ॾेह खे महफ़ूज़ कर, धारियनि खे न आबाद कर। ऐ ख़ुदा मुंहिंजे ॾेह खे महफ़ूज़ कर, धारियनि खे न आबाद कर। ही समुंड जा सारा किनारा, ही सिंधूअ जा प्यारा नज़ारा, ही समुंड जा सारा किनारा, ही सिंधूअ जा प्यारा नज़ारा। मुंहिंजे ॾेह खे सरताज कर, मुंहिंजे ॾेह खे सरताज कर, हाकिम न महकूम कर। ऐ ख़ुदा मुंहिंजे ॾेह खे महफ़ूज़ कर, मुंहिंजे ॾेह खे महफ़ूज़ कर, हाकिम न महकूम कर। महिरबानी। हाणे मां गुज़ारिश कंदुसि तुराब अली तुराब खे त उहो अचनि ऐं पंहिंजो शेर पेश कनि। शाइरनि जो सरताज आहे भिटाई, शाइरनि जो सरताज आहे भिटाई, सॼी सिंध तोखे थी चाहे भिटाई। तुराबाब तोखे मञे थो जे मुर्शिद, सिवा तुंहिंजे मुंहिंजो ॿियो नाहे भिटाई।
हुजी शादाबाद जिंदू जान सिंधड़ी करियां साह सिर तो तां कुर्बान सिंधड़ी तुराबा कनन सां ॿुधो सो चवे थो तंबूरे तंदुनि में रुगो तान सिंधड़ी ॾात हुजे पर ॾांव खपे थो सिंधूअ जो ई नाव खपे थो तुराब तय दिल सिंध लाइ सोचण होशूअ जहिड़ो हाव खपे थो सिंध तां जा ॿई निसार करियूं आव तड़ो इकरार करियूं सिंध तां जा न निसार करियूं आव तड़ो इकरार करियूं जो जी जल ॾेखण मेरी अख जो जी जल ॾेखण मेरी अख तंहिं दुश्मन खे संगसार करियूं आव तड़ो इकरार करियूं सिंध तां जा ॿई निसार करियूं आव तड़ो इकरार करियूं सभु सामी सचल ऐं शाह जियां सभु सामी सचल ऐं शाह जियां सिंध सां सचो प्यार करियूं आव तड़ो इकरार करियूं सिंध तां जा ॿई निसार करियूं आव तड़ो इकरार करियूं जिए जिए सिंध सदा जिए सिंध जिए जिए सिंध सदा जिए सिंध इहो नारो था निर्वार करियूं आव तड़ो इकरार करियूं सिंध तां जा ॿई निसार करियूं आव तड़ो इकरार करियूं जे मां न हूंदुसि पर हूंदो हिते जे मां न हूंदुसि पर हूंदो हिते रूपले जो किरदार करियूं आव तड़ो इकरार करियूं सिंध तां जा ॿई निसार करियूं आव तड़ो इकरार करियूं महबूबन कई मुत मेर नज़र महबूबन कई मुत मेर नज़र दिली दर्शन ई दीदार करियूं आव तड़ो इकरार करियूं सिंध तां जा ॿई निसार करियूं आव तड़ो इकरार करियूं सिंध जे त मिटीअ जहिड़ो ई तुराब सिंध जे त मिटीअ जहिड़ो ई तुराब सिंध जे त मिटीअ जहिड़ो ई तुराब अचु तंदुन मां अॼु तयारु करियूं आव तड़ो इकरार करियूं सिंध तां जा ॿई निसार करियूं आव तड़ो इकरार करियूं महिरबानी सर महिरबानी महिरबानी सर असांजे सीनियर शाइर गुल टिखड़ा खे गुज़ारिश आहे त अचे पंहिंजो शेर पढ़े तव्हांजूं ताड़ियूं त हुजणु घुरजनि साईं शेर ई कोन पियो पढ़ियो आऊं सपनो ई सही सिज त सपनो नाहे आऊं कूड़ो ई सही सिंध त कूड़ी नाहे अहिड़नि सिटियुनि सां आऊं पंहिंजो शेर पढ़ पुराणो आहे तमामु ए भिट जा धणी तूं जे हींअर हुजी हा ॾिसी पंहिंजे धरतीअ खे रोई पई हा असीं जे हिते ॻाल्हि हक़ जी कयूं था सवें तीर नोकेल सीने सहूं था हिते तीर सूरनि जा वसंदा रहनि था अॻे खां दुखोयल हिजेरा जलनि था ए भिट जा धणी तूं जे हींअर हुजी हा जुबीअ जरजियां हूंद खामी पवी हा ऐं रुअंदो रही हा न मुरकी सघी हा ॾिसी ज़ुल्म अहिड़ा तूं कड़की उथी हा असांजो अॻे जीअं अॻुवाण थी हा ऐं रोशन ख़्यालनि जी ॿारे ज्वाला तंबूरे जे तारनि खे टोड़े छॾी हा ऐं पंहिंजनि हथनि में कुआड़ी खणी आहे महिरबानी हाणे हिकिड़े ॿिए गुल खे गोर खे गुज़ारिश आहे त उहो अचे शेर पढ़े अजरक जे रंगनि जहिड़ा एहसास न कर ज़ख़्मी ख़ुशबूअ जे वतन जहिड़ा नज़म आहे इजाज़त छा मिली सघंदी इजाज़त छा मिली सघंदी वॼायां घंड मस्जिद में ॾियां आज़ान मंदिर में मटाए फ़र्क़ मज़हब जा विराहियां प्यार हिकु जहिड़ो
सॼी दुनिया जे माण्हुनि में इजाज़त छा मिली सघंदी। भगीजा मूर्ति गौतम तालबाननि हुई गॾिजी, उन्हनि खे आणे कोर्ट में केस दाख़िल करे तन ते सदा गौरी ॾिजे तन खे कजे इंसाफ़ खे क़ाइमु इजाज़त छा मिली सघंदी। दीन जी ओट में था कनि कहर जेके उहे मुफ़्ती, ॾाढ जे ज़ोर ते मज़हब मटाइनि था नियाणियुनि जा, कुदा करतूत हीतनि जा, निंदण घुर्जनि अमलतनि जा इजाज़त छा मिली सघंदी। अछूतनि ऐं ब्राह्मण जा फ़र्क़ु सभु मेटिजनि ॿीहर, अछूतनि ऐं ब्राह्मण जा फ़र्क़ु सभु मेटिजनि ॿीहर, धर्म जी ओट में हक़ तलफ़ियूं, धर्म जी ओट में हक़ तलफ़ियूं, फ़र्क़ु सभु भेटिजनि ॿीहर। भील ब्राह्मण भील कोल्हीअ जे रत जो रंग साॻियो आहे, धर्म भॻवान साॻियो आहे, पोइ ही फ़र्क़ु छाजो आहे। बग़ावत कर खया आहिनि छॾियां समाज खे लोॾे, ब्राह्मण ऐं अछूतनि खे विहारियां हिकिड़े संदुल ते, सुम्हारियां फ़र्श हिकिड़े ते, इजाज़त छा मिली सघंदी। ॾियनि होका था जन्नत जा पंहिंजे ख़ुतबनि ऐं जलसनि में, ॾियनि होका था जन्नत जा पंहिंजे ख़ुतबनि ऐं जलसनि में, ही कूड़ा पीर ऐं ठोगी पिननि जेके मुरीदनि खां बुलेट प्रूफ गाॾियुनि में खणनि था गार्डनि खे गॾु, खाइनि अधु राति जो छेला, बंदि कमरनि में छा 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 उहे कनि था पतो नाहे इन्हनि साधनि मुरीदनि खे, उन्हनि जा ही असुल चेहरा ॾसियां दुनिया जे माण्हुनि खे। जनूनी ख़ल्क़ ही सारी उन्हनि जी चुर्त ते उथंदी, हक़ीक़त खे न की ॾिसंदी, न की कुछंदी, न की पुछंदी, डंडा खणी डंडा पुठियां डुकंदी, चवणु बेबाक थो चाहियां, लिखणु बेबाक थो चाहियां, रहणु आज़ादु थो चाहियां, जीअणु आज़ादु थो चाहियां, इजाज़त छा मिली सघंदी। हाणे मां गुज़ारिश कंदुसि टंडे मोहम्मद ख़ान खां आयल तमामु सीनियर शाइर ऐं जेका जानब बिलावली शाइरी ॿुधाई उहा बि उनजी हुई, ऐं निसार अहमद नाज़ खे गुज़ारिश आहे त उहो अचनि पंहिंजो शेर पढ़े। महिरबानी अदा। मां सदियुनि खां आहे सिंध मां, मां सदियुनि खां आहे सिंध मां, मां दासी तुंहिंजी दासी हां, महिराण जो पाणी पीतो मूं, महिराण जी वासी वासी हां। मां सदियुनि खां आहे सिंध मां, हा दासी तुंहिंजी दासी हां, महिराण जो पाणी पीतो मूं, महिराण जी वासी वासी हां। मूं प्यार कयो तिन प्यारनि सां, तिन कींझर मंचर वारनि सां, मुंहिंजी चाहत ॾाढी सुंदर आहे, मुंहिंजे दिलि में केतली बंदर आहे, मां तुंहिंजे सुहिणे गुलशन जी हिकु नाज़ुक नंढड़ी ॿारी हां। मां सिंध जे सुहिणे गुलशन जी हिकु नाज़ुक नंढड़ी ॿारी हां। सिंध देश त मुंहिंजो आह उतम, सिंध देश त मुंहिंजो दीन धर्म, सिंध देश त मुंहिंजो आह उतम, सिंध देश त मुंहिंजो दीन धर्म, सभु राहूं सिंध जूं गुल पाशी, मूला सिंधड़ी काबो काशी। हिकु जनम त छा हर जनम हिते, मां वारी सिंध तां वारी हां, हिकु जनम त छा हर जनम हिते, मां वारी सिंध तां वारी हां। साईं तवज्जा तलब हिकिड़ो मुंहिंजो जेको बंदि आहे हिन नज़्म जो, मां सिंधियाणी पो छो त अदा मां बंदियाणी, मां सिंधियाणी पो छो त अदा मां बंदियाणी, मां प्यार अदा तो आगर जो, मां फूल कमल तुंहिंजे घर जो, तूं मार न मूंखे भाव मिठा, मां कारी कीनत कारी हां, तूं मार न मूंखे भाव मिठा, मां कारी कीनत कारी हां। तूं वाधू काटू जोड़ी थो, अञा अख न वॾेरा खोली थो, तूं वाधू काटू जोड़ी थो, अञा अख न वॾेरा खोली थो, सभु तुंहिंजी वाजट वारी आ, जे सिंध त समूरी साड़ी आ, अरमान इन्हीअ में हर वेले, मां नाज़ अलाड़े मारी हां। मां सदियुनि खां आहे सिंध मां, हा दासी तुंहिंजी दासी हां, महिराण जो पाणी पीतो मूं, महिराण जी वासी वासी हां। थोरा तव्हांजा महिरबानी साईं। असां वटि अनवर सागर कांदड़ो बि ख़ूबसूरत शाइर आहे, उनजो नज़म ॿुधण ॾाढी ख़ूबसूरत शाइरी कंदो आहे, पर उनखां अॻु में असां वटि हमसरी रिसाले जी एडिटर आहे ऐं शाइर आहे, मादी ज़ाहिदा अबड़ो खे गुज़ारिश कंदुसि त हू अचनि ऐं तव्हांखे पंहिंजो शेर ॿुधाइनि। ऐं
मोहन जे दड़े जा वारिसो, ऐं मोहन जे दड़े जा वारिसो, अमन ऐं मोहब्बत जा वारिसो। सकाफ़त अव्हां जी कीअं मिटिजी वई, सभीता अव्हां जी छो लटिजी वई। सकाफ़त अव्हां जी कीअं मिटिजी वई, सभीता अव्हां जी छो लटिजी वई। कॾहिं मंदिरनि खे थियूं बाहियूं लॻनि ऐं कॾहिं नाव मज़हब ते थियूं ॿाहूं खॼनि। ढके टोपी अजरक तूं जरकी पियो, वॾे मान सां अॼु तूं मुरकी पियो। सकाफ़त रुगो टोपी अजरक न आ, किथे तो विञायो आ पंहिंजो स्वभाव। करियूं अॼु को अहिड़ो अचो सभु वचन, न मेरो कबो हाणे पंहिंजो ई मन। सकाफ़त असांजी रहंदी सूफ़ी इज़म, ॾेई हथ में हथ करियूं ही अज़म। हिकिड़ो ॿियो पढ़ंदसि नज़म। ऐं वक़्त मटे तूं वेस को अच, ऐं वक़्त मटे तूं वेस को अच, कर ख्वाबनि खे तूं नेठि त सच। थी बुख करे बदहाल जिनी खे, तिन लाइ लुकमो खणी को अच। हक़ जिनी खां रोज़ पिया फुरजनि, जीव जियापो खणी को अच। सौदो जिन जे सुते थिए पियो, जागे वारो खणी को अच। लहरुनि लोॾनि में आ धरती, थंभ सहारो खणी को अच। ऊंदहि जो अॼु ख़ौफ़ आ मूंखे, सिज न हो तूं खणी को अच। थैंक यू। त अनवर सागर ॾाढो ख़ूबसूरत शाइर आहे, तव्हांजो भरपूर ताड़ियूं हुजणु घुरिजनि अनवर कांदड़े जे लाइ। रोशनीअ जी कनीअ जो जमाल आहे वॾो, रोशनीअ जी कनीअ जो जमाल आहे वॾो, सिंध साइण जो ही हिकु मिसाल आहे वॾो। रोशनीअ जी कनीअ जो जमाल आहे वॾो, सिंध साइण जो ही हिकु मिसाल आहे वॾो। ईद ॾियारियूं कठे ऐं के यारियूं कठे, ईद ॾियारियूं कठे ऐं के यारियूं कठे, मस्जिदनि साण गॾु गॾु को मंदर बि आहे। मैं कॾहिं मां त मूंखे वठी था वञो, पर ॿुधायो किथे अहिड़ो मंज़र बि आहे। मैं कॾहिं मां त मूंखे वठी था वञो, पर ॿुधायो किथे अहिड़ो मंज़र बि आहे। ऐं हिते थो जो दिलि में धमालूं हणे, सो दुनिया में ॿियो को कलंदर बि आहे। छा त तारीख़ में जाॻियो आहे सेवण, किले मां ही टापूं कनाइजनि पियूं। छा त तारीख़ में जाॻियो आहे सेवण, किले मां ही टापूं कनाइजनि पियूं। हा, हितां खां ॾिनल को बतूता हुयो, ऐं हितां जो धकियल को सिकंदर बि आहे। हाणे तव्हांजी ख़िदमत में हिकु नज़म पेश कंदुसि। ओ कलंदर भिटाई जी नगरी भली, ओई खुशबू समरना जी ककरी भली। तो में सचल जूं सिटरूं बि धड़कनि पियूं, तो में बेदल जूं वायूं बि करकनि पियूं। तो में सामीअ जा मटका बि भरजनि पिया, तो में ख्वाबनि जा खुटका बि ॿुधजनि पिया, तो में वण वण जा वाका बि ॿुधजनि पिया। तुंहिंजी अज़मत जे आॾो झुकनि थियूं सदियूं, तेज़ तूफ़ान तकड़ियूं वहनि थियूं नदियूं। तुंहिंजी अज़मत जे आॾो झुकनि थियूं सदियूं, तेज़ तूफ़ान तकड़ियूं वहनि थियूं नदियूं। तुंहिंजे महकी त सुराण महकी पवे, तुंहिंजे भड़की त मेराण भड़की पवे। तुंहिंजे रग रग में दरवेश तस्बियूं पढ़नि, तुंहिंजे चक चक ते कतियूं सितारा उणनि। तुंहिंजे विख विख ते वासी के नाचूं नचनि, तुंहिंजा मेला नफ़ीलूं नगारा वॼनि। तुंहिंजा नांगा मलंगा धमालूं हणनि, तुंहिंजे मस्तनि जी मस्ती अलस्ती थिए, शाल ख़ुशहाल पंहिंजी ही बस्ती थिए। तुंहिंजूं सुहिणियूं ऐं ससियूं ॼमनि थियूं अञा, तुंहिंजा कूंदर बि माऊं ॼणनि थियूं अञा। साॻियो सूर्य न साॻियो को दोदो थियो, तुंहिंजी तारीख़ सां केॾो धोखो थियो। अंदरि साॻियो मगर जिगर साॻियो न, ज़हन साॻियो मगर फ़िक्र साॻियो न। तुंहिंजा मोहे जा खंडर नज़ारा लॻा, तुंहिंजा आसार केॾा न प्यारा लॻा। तुंहिंजी तहज़ीब केॾी पुराणी लिपी, को त पढ़ंदो ई कढ़ंदो ई राणी लिपी। तुंहिंजी माज़ीअ जी तारीख़ झिमरियूं हणे, तुंहिंजी माज़ीअ जी तारीख़ झिमरियूं हणे। हाल तुंहिंजो न तोखे न कंहिंखे वणे, तोखां कहिड़े ज़ुल्म जी कहाणी पुछां, छा कहाणी आहे पंहिंजी पुॼाणी पुछां। तोखां हिकिड़ो त पुनरलो खसियो वियो, देस मुंहिंजो समूरो ई लुटियो वियो। तोखे ॾाघनि ऐं ॾेरनि ॾुखोयो घणो, मूंखे पंहिंजनि युज़मनि बि लोयो घणो। तोला छपर बि छाटूं मुकियूं केतिरियूं, मूं ते पंहिंजनि जूं कातियूं उभियूं केतिरियूं। तो त बंबोर बाहियूं लॻाए छॾियूं, मूं ते आयूं सदाई तबाहियूं घणियूं। तोखे लखनि बाहुनि में काबू कयो, मूंखे वियतनाम ज़िलो के दादू कयो। थोरो मंछर जो पाणी अबालो त ॾिस, हाल हीणा ई धरती धणनि जा त ॾिस। सिंध जीजल
ते सिंध जीजल जे सीने किला ॾिस, सिंध जीजल आ करबो भला ॾिस, सिंध जीजल जा प्यासा ई दरिया त ॾिस, सिंध जीजल जा चरिया ई खरिया त ॾिस, सिंध जीजल सां कल्लोर हाञा त ॾिस, सिंध जीजल सां कल्लोर हाञा त ॾिस, सिंध जीजल जा थिया जेके भाङा त ॾिस। तोखां कहिड़े ज़ुल्म जी कहाणी पुछां, छा कहाणी आहे पंहिंजी पुॼाणी पुछां। थोरो दारुल बका ॾांहुं निहारे त ॾिस, थोरो दारुल बका ॾांहुं निहारे त ॾिस, पंहिंजे मरकज़ मुक़दस खे सारे त ॾिस। तोला भिटता हो जेको इशारो मिलियो, ॼण त ॿुॾंदड़ कंहिं ॿेड़ीअ किनारो मिलियो। ही लतीफ़ी सुखुन को अजायो न हो, पोइ चइजो मताबूं ॿुधायो न हो। जेको कुनो चढ़ियल हो दमायो बि तो, हुनजो ढकण बि लाहे विरायो बि तो। तो खुलियल ॻाल्हि खोले निराली कई, तोए दूई कढाए सचाई कई। तोखे रुश्दो हिदायत जो कलमो चवां, तोखे मंसूरी मशरब जो तोहफ़ो चवां, आशिकनि जो मां आशिक़ ऐं दाता चवां, तोखे सचू सरासर सरापा चवां। इश्क आटण अटे खे तो काबू करे, इश्क सरमद छटे खे तो काबू करे। इश्क आयो अभी चंद बाज़ार में, घोड़ घमसा न थी विया माठार में। इश्क हाबील काबील मारे छॾिया, इश्क रुस्तम ऐं सोहराब खारे छॾिया। इश्क चंगेज़ हलाकू हलाए छॾिया, इश्क दारा सिकंदर घुमाए छॾिया। इश्क रांझू खे बन में पिनाए छॾियो, इश्क ताजनि जो सौदो फिटाए छॾियो। इश्क जामन खे पाणीअ में लाहे छॾियो, इश्क नूरीअ खे राणी बणाए छॾियो। इश्क सटे कुटे जी उजरो करे, इश्क सटे कुटे जी उजरो करे। इश्क आदम जे मन में तो मुजरो करे। तोखां कहिड़े ज़ुल्म जी कहाणी पुछां, छा कहाणी आहे पंहिंजी पुॼाणी पुछां। इश्क मज़लूम सां गॾु बिहारे छॾियो, इश्क आजिज़ बणाए सुधारे छॾियो। इश्क मन जी वॻिया घटाए छॾी, इश्क अमीरी ग़रीबी मिटाए छॾी। इश्क पीरी फ़क़ीरी गॾाए छॾी। इश्क केॾो न सुहिणो बणाए छॾियो, इश्क केॾो न सुहिणो बणाए छॾियो। इश्क हर माण्हू प्यारो बणाए छॾियो। इश्क जा रंग रंगरेज़ ठाहिया घणा, इश्क दाना दीवाना गणाया घणा। इश्क सिगरेट सूटा हणाए छॾिया, इश्क वुटका जा चस्का वठाए छॾिया। इश्क संदरो ॿधी बाहि में पियो लही, इश्क घोरा बि ॿेड़ा वियो आगी। इश्क धरतीअ जो दरमान बणिजी वियो, इश्क म्याणीअ जो मैदान बणिजी वियो। इश्क धरतीअ जो दरमान बणिजी वियो, इश्क म्याणीअ जो मैदान बणिजी वियो। इश्क गेरे जे विख ते विछायूं अखियूं, इश्क इंसान खां जो नटायूं अखियूं। इश्क गेरे जे विख ते विछायूं अखियूं, इश्क इंसान खां जो नटायूं अखियूं। इश्क लानत मलामत मां घटिजी वियो, इश्क जन्नत मां शैतान तड़िजी वियो। तोखां कहिड़े ज़ुल्म जी कहाणी पुछां, छा कहाणी आहे पंहिंजी पुॼाणी पुछां। महिरबानी। ज़बरदस्त शाइरी अनवर सागर कांदड़े जी। हाणे मां गुज़ारिश कंदुसि इक़बाल बलोच खे तो अचनि ऐं पंहिंजो शेर पेश कनि। एक आज़ाद नज़म है, उनवान है ही सिंध सिर्फ़ असांजी आहे। ए मुंहिंजी धरती जा रखवालो, सिंध जा सोढा ऐं सपूतो, मूं जा ॾिठा आहिनि हिन धरती ते सवे रंग। धाड़ेलनि जा दंग, दुश्मननि जा वार, विरासत जूं ॿोलियूं, छाड़तनि जूं गोलियूं। छाड़तनि जूं गोलियूं, अंबड़नि जूं मिठियूं ॿोलियूं। मुंहिंजी धरती मथां तुरखाननि ऐं रुगोरनि जा हमला, वहशी दरंदा सभु जा सभु नास थिया, बर्बाद थिया। सिंध धरती जी सखावत ॾिसो, मकली जे क़ब्रिस्तान में सिंध जे दुश्मननि खे बि पंहिंजी हंज में सुम्हारे जीअ में जाइ ॾिनी आहे। अॼु बि ही सोन वर्णी धरती दुश्मननि खे हंज में विहारियो आहे। ए मुंहिंजी धरती जा रखवालो, धरती माउ जा वारसो, अॼु बि कई तुरखान अरगोन ऐं पठान पंहिंजी धरती माउ खे विराइण जूं साज़िशूं पिया कनि। ए मुंहिंजी ईंदड़ नसल जा वारसो, तव्हांजा कदम ॼमियल रहंदा, तव्हांजी ज़बान हिकु हूंदी, असां सभिनी जी ॿधी हूंदी। एकता हूंदो त पाण सभु हिकु आहियूं, त पाण खां केर बि खसे न सघंदो पंहिंजी धरती जो हिकु इंच बि। हीअ धरती सिर्फ़ु पंहिंजी आहे, मुंहिंजी गुज़री वियल नसलुनि जी आहे, पंहिंजे ईंदड़ वारसनि जी आहे। हीअ सिंध सिर्फ़ु असांजी आहे, हीअ सिंध सिर्फ़ु असांजी आहे। मां गुज़ारिश कंदुसि इंतिहाई सीनियर शाइर साईं पारस अमीन खे तो अचनि ऐं पंहिंजो शेर पेश कनि। साईं एकता जे ॾियारे सां गज़ल अर्ज़ा। सिंध सोभारी खपे,
सिंध सोभारी खपे, एकता वारी खपे। सिंध सोभारी खपे, एकता वारी खपे। जाग घुर्जे, जाग घुर्जे, हाण बेदारी खपे। जाग घुर्जे, जाग घुर्जे, हाण बेदारी खपे। रहबरनि जी रहज़नी ऐं रहबरनि जी रहज़नी ऐं कीन सरदारी खपे। पेट सिंधुअ जंहिं में हाणे, पेट सिंधुअ जंहिं में हाणे कीन थी वारी खपे। सिंध जो नक्शो सलामत, सिंध जो नक्शो सलामत, अमन ऐं आबियारी खपे। सिंध जो सौदो करे जो, सिंध जो सौदो करे जो, सोन वापारी खपे। कीन चिचरियल लाश घुर्जनि, कीन चिचरियल लाश घुर्जनि, कीन को मारी खपे। सिंध सोभारी खपे, एकता वारी खपे। महिरबानी जंहिंजो ताज़ो किताबु आहे लफ़्ज़नि भोॻियो आहे बनवास, ऐं मां गुज़ारिश कंदुसि सीमा अब्बासी खे उहो अचनि ऐं कुझु हिन मुशाइरे बाबति बि ॻाल्हाइनि, सकाफ़त जे एकता मुशाइरे जे हवाले सां बि, ऐं पंहिंजो शेर बि ॿुधाइनि। तव्हांजूं ताड़ियूं ज़रूरु हुजणु घुरिजनि। तव्हांखे बि ख़बर हूंदी त ज़िंदा क़ौमूं जेके आहिनि पंहिंजे इन टाइप जे ॾियारनि सां, इन क़िस्म जे हवालनि सां पंहिंजा जेके निशानियूं आहिनि ओहञाणी कॾहिं बि विसारींदियूं न आहिनि ऐं ॾाढे जोश, अक़ीदत ऐं मोहब्बत मां जा अहिड़ा ॾिहाड़ा मल्हाईंदियूं आहिनि। ये तो ज़र्फ़ ज़र्फ़ की बात है, ये तो ज़र्फ़ ज़र्फ़ की बात है, कोई कह गया कोई सह गया। उन खां पोइ हिकु गज़ल जा चंद अशार क़ाबिल समाअत आहिनि। मुंहिंजो अॻिलो जेको किताबु आहे लाशा लुड़कनि जा, उहो बि अची रहियो आहे ऐं इनशाला तव्हांखे पसंदि ईंदो। तकमील जे आख़िरी मराहलनि में आहे। उन मां बि हिकिड़ी ॿ जेकी आहे नज़म तव्हांखे ॿुधाईंदमि। पहिरियां गज़ल जा चंद अशार तव्हांखे ॿुधायां पई। समूरा सूर सुम्हारे इझो सुता आहियूं, समूरा सूर सुम्हारे इझो सुता आहियूं, विरह जी राति गुज़ारे इझो सुता आहियूं। समूरा सूर सुम्हारे इझो सुता आहियूं, विरह जी राति गुज़ारे इझो सुता आहियूं। तमाम दर्द धुतारे इझो सुता आहियूं, तमाम दर्द धुतारे इझो सुता आहियूं, असांखे कोन उथारे इझो सुता आहियूं। महिरबानी। फरेब ॾेई वियो आहे काफ़िला सालार, फरेब ॾेई वियो आहे काफ़िला सालार, असां त पंध पथारे इझो सुता आहियूं। छिने गुलाब को गिरनार ॾे वरी मोटे, छिने गुलाब को गिरनार ॾे वरी मोटे, ऐं ॿी जलनि खे पुकारे इझो सुता आहियूं। छिनी गुलाब को गिरनार ॾे वरी मोटे, ऐं ॿी जलनि खे पुकारे इझो सुता आहियूं। नज़र न आयो ज्वालामुखी को सागर में, नज़र न आयो ज्वालामुखी को सागर में, लताड़े लहर किनारे इझो सुता आहियूं। वजूद ज़ख्म जे हूंदे करार को माणियो, वजूद ज़ख्म जे हूंदे करार को माणियो, मतां को वेझ संभारे इझो सुता आहियूं। समूरा सूर सुम्हारे इझो सुता आहियूं, विरह जी राति गुज़ारे इझो सुता आहियूं। रुगो रस्ता सराबनि जा अखियुनि आॾो ऊंधायूं के, रुगो रस्ता सराबनि जा अखियुनि आॾो ऊंधायूं के, रवैया के अताबनि जा, न कोई रहबरीअ वारो, न कोई रहबरीअ वारो, असांजा पंध वेगाणा, असांजा पंध वेगाणा, असांजूं मंज़िलूं गुम थियल, असांजा पंध वेगाणा, असांजूं मंज़िलूं गुम थियल, असांजी राह में रहज़न, असांजी राह में रहज़न, हलूं पोइ बि सफ़र में था जी, असांजी राह में रहज़न, हलूं पोइ बि सफ़र में था, तगूं था आस में पंहिंजी, तगूं था आस में पंहिंजी, घणा ई दिलि शिकस्ता थी, घणा ई दिलि शिकस्ता थी, रुलिया सपना अधूरा के,
घणा ई दिल शिकस्ता थी रुलिया सपना अधूरा के रुठला साबिया तन जी, रुठला साबिया तन जी, थकल के ख्वाब अखड़िन जा, थकल के ख्वाब अखड़िन जा, ॾींहनि दाहूं असांखे था, थकल के ख्वाब अखड़िन जा, ॾींहनि दाहूं असांखे था, असां हर हर था रिझायूं, असां हर हर था रिझायूं उमीदनि जे सहारे खे, असां हर हर था रिझायूं उमीदनि जे सहारे खे, वरी ॿीहर था परचायूं रुठल क़िस्मत जे धारे खे। महिरबानी। असां हर हर था रिझायूं उमीदनि जे सहारे खे, वरी ॿीहर था परचायूं रुठल क़िस्मत जे धारे खे। लॻे थो पर हयाती हीअ, लॻे थो पर हयाती हीअ, वहे हथ मां थी वारीअ जा, लॻे थो पर हयाती हीअ, वहे हथ मां थी वारीअ जा, बिना मक़सद ऐं मंज़िल जे निभायूं कर्ज़ भारीअ जा। न साहस आ चुकाइण जो, न ई को ज़ब्त लाहिण जो, न साहस आ चुकाइण जो, न ई को ज़ब्त लाहिण जो, किरियल लाशा के लुड़कनि जा, किरियल लाशा के लुड़कनि जा, रोआरे पोइ उथारिनि था, असांजे आस दीपक खे विसाए पोइ ॿारिनि था, असांजी राह जा कंडा कढी पोइ मुस्कुराइनि था, असांजी राह जा कंडा कढी पोइ मुस्कुराइनि था। महिरबानी, महिरबानी। असां हाणे फ़ैसिलो कयो आहे त असां मथे वारा सभु तव्हांखे शेर ॿुधायूं, पोइ तव्हांजा शेर ॿुधायूं, छाकाणि त हूअं दोस्त हलिया था वञनि। त हाणे मां गुज़ारिश कंदुसि इंतिहाई सीनियर शाइर ऐं तक़रीबन सभनि जे तइदाद में अदब रिसालो कढी शाइर पैदा कंदड़ असांजो मोहतरम दोस्त प्रोफेसर गुल कुंदर साहिब खे गुज़ारिश आहे त उहो अचनि मां पंहिंजो शेर ॿुधायूं। सही गज़ल पेश आहे सकाफ़त रिहाड़े जे हवाले सां। असां सिंध वारा मिली पिया मल्हायूं, असां सिंध वारा मिली पिया मल्हायूं, सकाफ़त रिहाड़ो खिली पिया मल्हायूं, असां सिंध वारा मिली पिया मल्हायूं, सकाफ़त रिहाड़ो खिली पिया मल्हायूं। सभई सिंध जावा, सभई सिंध जावा गुलनि जा लॻनि था, सभई सिंध जावा गुलनि जा लॻनि था, मिली पाण में सभु भली पिया मल्हायूं। अथऊं नाज़ ॾाढो, अथऊं नाज़ ॾाढो रहणीअ ते पंहिंजे, अथऊं नाज़ ॾाढो रहणीअ ते पंहिंजे, सुहिणे मोर वांगे टिली पिया मल्हायूं, असां सिंध वारा मिली पिया मल्हायूं, सकाफ़त दिहाड़ो खिली पिया मल्हायूं। मिठो पाण खे आहे अजरक ऐं टोपी, मिठो पाण खे आहे अजरक ऐं टोपी, सिंधी खेस चुनरी रली पिया मल्हायूं, असां सिंध वारा मिली पिया मल्हायूं, सकाफ़त दिहाड़ो खिली पिया मल्हायूं। असांजी त मंज़िल घणो आहे अॻिते, असांजी त मंज़िल घणो आहे अॻिते, तॾहिं शहर वाहण गली पिया मल्हायूं, असां सिंध वारा मिली पिया मल्हायूं, सकाफ़त दिहाड़ो खिली पिया मल्हायूं। ॾिया खून जा गुल असां यार बारे, ॾिया खून जा गुल असां यार बारे, ख़ुशीअ साण कूंदर हली पिया मल्हायूं, असां सिंध वारा मिली पिया मल्हायूं, सकाफ़त दिहाड़ो खिली पिया मल्हायूं। ऐसे ॿियो एकता जे हवाले सां गज़ल आहे। रहे तूं अमर सिंध सदाई सलामत, रहे तूं अमर सिंध सदाई सलामत, जुगन खां तूं आहीं असांजी अमानत, रहे तूं अमर सिंध सदाई सलामत, जुगन खां तूं आहीं असांजी अमानत। तुंहिंजे मोह मोहे विधो आहे सभिनि खे, तुंहिंजे मोह मोहे विधो आहे सभिनि खे, कंदो को हलाली न तोखा हिकारत, तुंहिंजे मोह मोहे विधो आहे सभिनि खे, कंदो को हलाली न तोखा हिकारत। रही तूं अमर सिंध सदाई सलामत, जुगन खां तूं आहीं असांजी अमानत। हयातो ते धाड़ा चिटे ॾींहं जन्हा, हयातो ते धाड़ा चिटे ॾींहं जन्हा, थियासे बि तुंहिंजा ॾिसी तो महानत, थियासे बि तुंहिंजा ॾिसी तो महानत। रही तूं अमर सिंध सदाई सलामत, जुगन खां तूं आहीं असांजी अमानत। अञा तो में जारी अयाज़न जी आमद, अञा तो में जारी अयाज़न जी आमद, करे पियो तो तन जी भिटाई इमामत। अञा तो में जारी अयाज़न जी आमद,
करे पियो तो तंजी भिटाई इमामत रही तूं अमर सिंध सदाई सलामत जुगन खां तूं आहीं असांजी अमानत जिए सिंध नारे ते हर को थो झूमे जिए सिंध नारे ते हर को थो झूमे बुढ़ो ॿार तंहिंजी करे थो हिमायत रही तूं अमर सिंध सदाई सलामत जुगन खां तूं आहीं असांजी अमानत। ही अली काज़ी साहब जो शुरू कयल सिलसिलो आहे एकता जो, उन हवाले सां बंदि आहे। रखियो पीढ़ पत्थर अलीअ जंहिंजो आहे, रखियो पीढ़ पत्थर अलीअ जंहिंजो आहे, जुड़ी रास थींदी सा सुहिणी इमारत रही तूं अमर सिंध सदाई सलामत जुगन खां तूं आहीं असांजी अमानत। अखर एकता आ वॾो मान माणियो, अखर एकता आ वॾो मान माणियो करे पियो थो गुल अॼु सभिनि जी सदारत रही तूं अमर सिंध सदाई सलामत जुगन खां तूं आहीं असांजी अमानत। महिरबानी। हाणे मां गुज़ारिश कंदुसि असांजे सिंधी अदबी संगत जी कारोबारी कमेटी जे मेंबर ऐं पंहिंजो सीनियर शाइर आहे ज़ैब निज़ामानी साहब खे गुज़ारिश आहे त अचनि ऐं पंहिंजो शेर पेश कनि। जिए सिंध हाणे एकता जे हवाले सां एकता नज़्म आहे, पर मुंहिंजा 2 सुवाल सभिनी वेठलनि खां ऐं मूंखां पाण खां बि मुंहिंजा 2 सुवाल आहिनि। इहे सुवाल तव्हां हितां खणी वञिजो ऐं महिरबानी करे इन्हनि जा जल्द जवाब ॻोल्हे लहिजो ऐं महिरबानी करे पहिरीं फ़ुर्सत में मूंखे ॿुधाइजो। मूंखे जेकॾहिं उहे जवाब मिली विया त मां तव्हांखे ज़रूरु ॿुधाईंदसि। सुवाल आहिनि 2 सुवाल। सीनियर सहाफ़ी असांजो प्यारो शाइर, जिदोजहद कंदड़, सचो लेखक परवानो भट्टी ICU में निधणकाई जो शिकार छो आख़िर। ॿियो सुवाल 80 साल जो पोड़ो मोहम्मद रमज़ान राहिमो जहिड़े तरीक़े सां खंभियो वियो जॾहिं मुंहिंजे भाउ मूंखे ॿुधायो, ऐं सच थी ॿुधायो, रियलिटी आहे, इहा हक़ीक़त आहे, मुंहिंजे अंदरि जो उधमो आहे। भाउ मुंहिंजे मोहम्मद ख़ान जॾहिं मूंखे ॿुधायो त भेण मोहम्मद रमज़ान इहो लठ ते हले थो, 80 साल जो पोड़ो आहे, उनखे सज़ा कहिड़ी, छो ईअं निधणकाई में खंभे वियो? असीं सभु ख़ामोश आहियूं। सिंध सां इश्क जी सज़ा आहे, इहा सज़ा असीं भोगींदा रहंदासीं। इहो सुवाल जो जवाबु ज़रूरु ॾिजो। मां बि ॻोल्हींदुसि, मूंखे मिलियो ज़रूरु ॿुधाईंदुसि। सिंध अमर जी न्याणी आहियां। न्याणियुनि जे लाइ साईं लिखियो हिकिड़ो ख़ूबसूरत नज़्म लिखियो ऐं उहो नज़्म बिलावली ॾाढो प्यारो ॻायो। ज़रूरी न आहे त असां तमामु वॾनि नालनि खां मुतासिर थियूं। जेको हिकिड़ी सिट बि लिखे थो त के ॾाहे चयो सिट हॾे जी मिख आहे, ऐं यकीननि उन पीड़ा खां पोइ थो लिखे। निसार अहमद नाज़ जी शाइरी खां मुतासिर थी मूं बि हिकिड़ो नज़्म लिखियो। सिंध अमर जी न्याणी आहियां। सीमा ज़ाहिदा ऐं असांजी अदी खे भेटा। सीमा माण्हू ॿिए खे ॿुधंदो आहे। न, इहा ॻाल्हि ग़लति आहे। त सिंध धरतीअ जी त धन्याणी आहियां, धरतीअ जी त धन्याणी आहियां, सिंध अमर जी न्याणी आहियां। धरतीअ जी त धन्याणी आहियां, सिंध अमर जी न्याणी आहियां। बागुल बाई लाॾी ॾाही, बागुल बाई लाॾी ॾाही, बेनज़ीर बख़्तावर जिंदो माई। भई मुंहिंजी मर्ज़ी आहे, मूंखे जेके शख़्सियतूं वणनि। बेनज़ीर बख़्तावर सिंधू जिंदो माई, सूरे सची सिंधियाणी आहियां, धरतीअ जी त धन्याणी आहियां। पंहिंजो नारो पंहिंजी लोली। न्याज़ पंहिंजो नारो पंहिंजी लोली, पंहिंजो नारो पंहिंजी लोली, सिंधी ॿोली क़ौमी ॿोली। साञा वंद सियाणी आहियां, सिंध अमर जी न्याणी आहियां। कुदियूं रीतूं मढ़े थमारिन, कुदियूं रीतूं मढ़े थमारिन,
सूरन जिंदड़ी गारियो गारिन तिन लाइ घाणो घाणी आहियां सिंध अमड़ जी धन्याणी आहियां टोपी पटको पीउ जिएशल टोपी पटको पीउ जिएशल वर पुट भाव धीउ जिएशल जीजल लाए राणी आहियां धरतीअ जीत धन्याणी आहियां सिंध अमड़ जी न्याणी आहियां सिंध धरती वतन ना पंहिंजो सिंध धरती वतन ना पंहिंजो अजरक पोती कफन ना पंहिंजो सिंध धरती वतन ना पंहिंजो अजरक पोती कफन ना पंहिंजो ज़ेब सिंधुअ जो पाणी आहियां धरतीअ जीत धन्याणी आहियां सिंध अमड़ जी न्याणी आहियां। तव्हांजे भरपूर ताड़ियुनि में मां साईं ज़ेब सिंधी साहिब खे गुज़ारिश कंदुसि त उहे अचनि ऐं पंहिंजो शेर पेश कनि। इहा ख़बर मुंहिंजे लाइ नई आहे त मुंहिंजे शाइरी जो किताबु तयारु आहे जेकॾहिं बिना इजाज़त चपियो थी त ॿुधाए छॾ घटि में घटि। हीअं जेको कुझु तव्हांखे मां ॿुधायां पियो उन में का कहाणी आहे को नज़्म आहे पर उन में एकता ज़रूरु आहे। हलो हलो लाड़काणे हलो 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 लाड़काणे हलो हू लाड़काणे हलियो वियो हलो हलो सन हलो हू सन हलियो वियो हलो हलो राहू कीअं हलो हू राहू कीअं हलियो वियो हलो हलो हैदराबाद हलो हू हैदराबाद हलियो वियो हलो हलो कराची हलो चयाई मां थकिजी पियो आहियां चयाऊंसि कराची हलणु बेहद ज़रूरी आहे तूं असांजी ॻाल्हि सम्झी थो न हू कराची हलियो वियो हू हली हली थकिजी पियो हुन घर वापसि वरण लाइ सोचियो हलो हलो इस्लामाबाद हलो हुन चयो मां इस्लामाबाद न हलंदुसि चयाऊंसि तूं ॾाढो थकल आहीं चयाई हा मां बेहद थकल आहियां चयाऊंसि तोखे आराम जी सख़्तु ज़रूरत आहे चयाई हा बेशक मूंखे आराम जी शदीद ज़रूरत आहे चयाऊंसि असां तोखे इस्लामाबाद में आराम कराईंदासीं पुछियाई उहो कीअं चयाऊंसि इस्लामाबाद में हली धरणो हणी वेही रहणो आहे चयाई न मां तव्हां सां न हलंदुसि मां फ़क़ति पंहिंजनि सां हलंदो आहियां पुछियाऊंसि छा उहे सभु तुंहिंजा पंहिंजा आहिनि जिन सां तूं हेल ताईं हलियो आहीं चयाई हा इहे सभु मुंहिंजा पंहिंजा आहिनि पुछियाऊंसि छा इन्हनि सभिनी जे हिकु थियण ते तोखे तकलीफ़ नथी पहुचे चयाई हा इन्हनि सभिनी जे हिकु न थियण ते मुंहिंजा ॾुख ॾहूणा थी विया आहिनि हू इस्लामाबाद न वियो हू वापसि मोटी वियो पंहिंजे घर में वञी आराम करण जे लाइ वापसि हलियो वियो केतिरा ई ॾींहं गुज़री विया ऐं उहो धरणो मौजूदु रहियो इस्लामाबाद जो उते वेही वेही माण्हू थकिजी पिया पर उन्हनि खे उथणु न पिए ॾिनो वियो ऐं पोइ घिटीअ मां आवाज़ु आयो हलो हलो हुन टेलीविज़न जो रिमोट खणी आवाज़ु वधाए छॾियो के ॿिए पंहिंजे जो आवाज़ु आयो हलो हलो हुन वधीक आवाज़ु वधाए छॾियो के टे पंहिंजे जो आवाज़ु आयो हलो हलो हुन वधीक आवाज़ु वधाए छॾियो ऐं कंहिं चौथे जो आवाज़ु आयो हलो हलो तॾहिं हुन रिमोट खणी चैनल बदिलाए छॾियो डिस्कवरी लॻाए छॾियो जंहिं ते केतिरा ई लखे जानवर हली रहिया हुआ ऐं सभिनी जा कंध हेठि हुया ॿाहिरां खां आवाज़ु वरी आयो हलो हलो हू ॿाहिरि निकिरी वियो दर खोले चयाई जेसीं तव्हां सभु मूंखे हिकु आवाज़ थी न सॾु कंदो मां न हलंदुसि ऐं तव्हां यादि रखो त तव्हीं सभु मूंखां सवाइ नथा हली सघो ऐं जंहिं ॾींहुं तव्हां हिकु आवाज़ थी मूंखे सॾु कयो ऐं हुन ॾींहुं ॿाहिरि निकिरंदुसि इहो चई हुन वापसि वञी पंहिंजे घर जो दर बंदि करे छॾियो ऐं डिस्कवरीअ ते हलंदड़ जानवरनि खे गौर सां ॾिसणु लॻो ऐं हुनखे लॻो त मूंखे बि ईअं ई हलायो वियो हो ऐं ॿाहिरि बीठल सोचणु लॻा त हू शख़्स
जेको सदाई असांजे पोयां हलंदो हुयो उन असां सभिनी खे सोढ़ो करे विधो आहे। असांखे सोचणो पवंदो, असांखे गौर करणो पवंदो ऐं असांखे शायदि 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 हिकु थियणो पवंदो ऐं इहा शायदि अंदरि यकीन में बदिलजी चुकी हुई। तमामु ख़ूबसूरत नज़म जी सूरत में कहाणी हुई। दात जे ॾे में असां मूं त नालो ॾिनोमि साईं खे, पर हाणे साईं जी मर्ज़ी आहे। तव्हांजे भरपूर ताड़ियुनि में साईं ताज जो साहब। हिन साल एकता जो नारो आहे नफ़रत ऐं तसुब खां आजी सिंध। हिते वेठे वेठे 2 सीटूं मूं लिखियूं। मुंहिंजो मज़हब मोहबत मोहबत, तुंहिंजो मसलक नफ़रत नफ़रत, जेको खेड़े सोई खाए, मुंहिंजो मुर्शिद शाह इनायत, औरंगज़ेबा तुंहिंजो रहबर, तसुब जंहिंजी आह इबादत, तोसां कॾहिं ठाह न थींदो, तोते को वेसाह न थींदो, सिंधुन नफ़रत जी आ बस्ती, सिंधुन तसुब जी आ बस्ती, हितन हाणे नफ़रत हलंदी, मोहबत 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 हलंदी, मुंहिंजो मज़हब मोहबत मोहबत, तुंहिंजो मसलक नफ़रत नफ़रत। हिकिड़ो नंढड़ो गज़ल। सोच लियाका पाए पई ऐं केॾारो ॻाए पई, मारवीअ सिर ते कारी पोती, मारवीअ सिर ते कारी पोती, वाहर लाइ वाझाए पई, पंहिंजी क़ौम सदिन खां साईं, जोधा झोल निपाए पई, शहर समूरा पटका पटका, शहर समूरा पटका पटका, हीअ पर कंहिंखे घाए पई, शहर समूरा पटका पटका, हीअ पर कंहिंखे घाए पई, अॼु बि कविता ताज असांजी रुठलनि खे परचाए पई। असां वटि जेके बि दोस्त वेठा आहिनि पंहिंजे दौर जा तमामु नामियारा शाइर थी गुज़रिया आहिनि, थिया आहिनि, थी गुज़रंदा आहिनि, पर रहिया आहिनि। त अॼु जेके बि असां वटि दोस्तनि तमामु सीनियर शाइर आहिनि ऐं मशहूरु पंहिंजे दौर में उन्हनि जो हिकिड़ो दौरु हूंदो हो शाइरी जो, ईअं ई माना न्याज़ साहिबु जेको आहे सो पंहिंजे दौर जो हिकिड़ो सुठो शाइर रहियो आहे। ऐं हाणे त पंहिंजो हाणे साईं सहाफ़त में एतिरो मसरूफ़ थी वियो आहे जो साईं शाइरी करणु छॾे ॾिनी आहे या कोन थो करे पियो। बहरहाल अञा बि साईं मां असांखे एतिरी उमेदूं आहिनि त साईं जंहिं दौर में तमामु सुठी शाइरी कंदो, अॼु बि उहा ई शाइरी कंदो हूंदो, करे थो ऐं तव्हांखे शाइरी ॿुधाईंदो। तव्हांजे भरपूर ताड़ियुनि में साईं न्याज़ भंवर साहिबु। मुशाइरे जे हवाले सां सभ खां पहिरीं त सिंधी अदबी संगत खे इन ॻाल्हि जी मुबारकबाद ॾिबी त हुन एकता जे हवाले सां ई सही हिकिड़ो मुशाइरो मुनक़द कयो आहे। सिंधीअ में मुशाइरनि जी हिकिड़ी तमामु डिघी तारीख़, रिवायत ऐं उनजो हिकिड़ो मक़सदु रहियो आहे। सिंध में जॾहिं ॻाल्हाइण ते लिखण ते पाबंदी हुई त उन मौक़े ते इहे सिंध जा मुशाइरा ई हुआ जिन सिंधी माण्हुनि खे, सिंधी क़ौम खे हिकिड़ो नओं उत्साह ऐं जज़्बो ॾिनो। जमियत शुरा तंज़ीम इन हवाले सां हुई जेके मुशाइरा कराईंदी हुई। उन खां सवाइ बज़्म तालिबुल मौला जो हिकिड़ो वॾो किरदारु ऐं वॾो तारीख़ रही आहे। सिंधी अदबी संगत रूहरियाण रिसालो जो हमी सिंधी साहिब वारो, त इन जे हवाले सां हिकिड़ा मुशाइरा थींदा रहिया आहिनि। त जीअं हाणे वेझर में जेकॾहिं असीं ॾिसूं था त इहा सिंधी मुशाइरनि जी जेका रिवायत उहा ख़तमु थींदी वञे पई। मुंहिंजो ख़्यालु आहे इहो ई सबबु आहे जो अदी सीमा पंहिंजे पाण खे आसान न पिए सम्झो, इज़ी न पिए सम्झो हिन मुशाइरे में। छा आहे जो मुशाइरे जी हिकिड़ी पंहिंजी इन्वायरमेंट हूंदी आहे, ॿुधंदड़ बि उन ई जज़्बे ऐं उन शौक़ में हूंदा आहिनि, ॿुधाईंदड़ बि उन ई जज़्बे में हूंदा आहिनि। बहरहाल एकता जे हवाले सां ई सही हिकिड़ो मुशाइरो थियो आहे जरा सिंधी अदबी संगत खे मुबारकूं ॾिजनि थियूं। सिंध में जॾहिं बि हिकिड़ो
मुश्किल दौर हूंदो आहे त शाइरनि हमेशह पंहिंजो अॻुवाणी वारो किरदारु अदा कयो आहे। भिटाईअ खां वठी सचल ताईं, सचल खां वठी हमल फ़क़ीर ताईं, हमल फ़क़ीर खां वठी शेख अयाज़ ताईं, शेख अयाज़ खां इमदाद हुसैनी, उस्ताद बुखारी, अब्दुल हकीम अरशद, राशिद मोराई, ऐं हाणे जे असीं वेझड़ वारे दौर में ॾिसंदासीं त हलीम बाग़ी ताईं हिकिड़े तमामु हिकिड़ो वॾो तसलसुल आहे। ऐं उहो तसलसुल शाइरी जी ख़ूबसूरती, जमालियात, उन जे ताक़त ऐं सघ सां गॾोगॾु उन जूं पाड़ूं धरतीअ सां ऐं धरतीअ जे माण्हुनि सां ऐं धरतीअ जे मुश्किलातुनि ऐं तकलीफ़ुनि सां जुड़ियल ऐं ॻंढियल रहियूं आहिनि। जिन बि रुमानवी शाइरी कई आहे उन जो कद काठ, उन जी मजता ते को बि बहस न आहे, पर मां सम्झां थो त उन्हनि शाइरनि खे सदाईं वॾी मजता मिली आहे जिन धरतीअ जी शाइरी कई आहे ऐं मज़ाहिम जी शाइरी कई आहे। असांजो उस्ताद मेमण अब्दुल गफ़ूर मेमण साहब वेठो हूंदो, इन ॻाल्हि जी तस्दीक कंदो, ताज वेठो आहे, त जिन बि उहा शाइरी कई जिन जूं पाड़ूं धरतीअ सां हुयूं, उन शाइरीअ खे ज़िंदगी बि मिली, उनखे आवाज़ बि मिलियो, मजता बि मिली, ऐं जंहिं बि फंक्शन में, जंहिं बि तक़रीब में इहा शाइरी ॿुधाई वई, ॻाई वई, त माण्हू उन सां कनेक्ट रहिया। इहा कनेक्टिविटी जेका आहे उहा पंहिंजी धरतीअ सां ऐं पंहिंजी ॿोलीअ सां हमेशह बरक़रार रही आहे। तमामु घणो वक़्तु गुज़री चुको आहे, ऐं डिघी तक़रीर करण जे बदिरां सिधो शाइरीअ ॾींदुसि। आहे त एकता जो ॾींहुं, पर हाणे को घणो लिखियलु न आहे। या ॿी ॻाल्हि आहे त मुस्तफ़ा असांखे गुज़री वियल शाइरनि में शुमार कयो आहे, बहरहाल हुनजी मर्ज़ी आहे, अञा जीअर आहियूं। कुझु दोहा आहिनि। धरतीअ जा शहर त ख़ुशबू ख़ुशबू, धरतीअ जा शहर त ख़ुशबू ख़ुशबू आहिनि बसंत हीरूं, तूं बि शहर पढ़ी ॾिस प्यारा एकता जूं तस्वीरूं। धरतीअ जा गीत त ख़ुशबू ख़ुशबू आहिनि बसंत हीरूं, तूं बि शहर पढ़ी ॾिस प्यारा एकता जूं तस्वीरूं। मुर्की सुडकी जीअं बि गुज़रियो आहे कोई पल, मुर्की सुडकी जीअं बि गुज़रियो आहे कोई पल, लफ़्ज़नि मंझि वकोड़ियमि तिनखे सिरजा गीत ग़ज़ल। कीअं गुज़ारियूं तो बिन प्यारा वेल, कीअं गुज़ारियूं तो बिन प्यारा वेल। कॾहिं मिलंदियूं ख़ुशियूं साईं, केॾा मिलंदा कॾहिं थींदा मेल। कंहिं महिल रुसी छो वेंदी आहीं मूंखां मुंहिंजी ॾात, कंहिं महिल रुसी छो वेंदी आहीं मूंखां मुंहिंजी ॾात। तो बिन भाईंदो आहियां मां जीवन कारी रात। लफ़्ज़ लफ़्ज़ में प्यारा मूं वटि सिट सिट मंझि सुगंध, लफ़्ज़ में प्यारा मूं वटि सिट सिट मंझि सुगंध। प्यार जे ख़ातिर कंदो आहियां मां ॾूरां हूं को पंध। सुख अमुन ऐं प्यार थो चाहियां ॿियो न कुझु ॾियो, सुख अमुन ऐं प्यार थो चाहियां ॿियो न कुझु ॾियो। मुंहिंजा यारो मूंखे चाहियो मुंहिंजा लुड़क खसियो। गुज़री वियल कंहिं वेल जियां मां गुज़री वेंदो साव, गुज़री वियल कंहिं वेल जियां मां गुज़री वेंदो साव। मौत खां पोइ यादि कंदो पर मां न हूंदो साव। आयो आहे तो वटि साईं प्यार जा झोल भरे, आयो आहे तो वटि साईं प्यार जा झोल भरे। मंगतो चाहे थो त साणस कोई प्यार करे। मुंहिंजा गीत गुलाबी आहिनि ॻाईंदो ही लोक, मुंहिंजा गीत गुलाबी आहिनि ॻाईंदो ही लोक। मां त लिखंदो रहंदुसि प्यारा मूंखे नाहे रोक। महिरबानी। इंतहाई एतिराम साईं नियाज़ पंवर साहब पंहिंजा सदारती कलमात पढ़िया ऐं साईं तमामु ख़ूबसूरत शाइरी ॿुधाई। ऐं मूंखां त इहो लफ़्ज़ निकिरी वियो, ईअं थींदो आहे इंसान खां लफ़्ज़ निकिरी वेंदो आहे। साईं इंतहाई असांजा एतिराम लाइक़ु आहिनि साईं ताज जोयो साहिबु, साईं ज़ैब सिंधी साहिबु, साईं गुलकुंदर साहिबु, अदी सीमा अब्बासी साहिबा,
आपा ज़ैब निज़ामानी साहिबु आहे, जेके बि दोस्त आहिनि, मां उन्हनि खां बि मौज़त थो कयां जेके दोस्त शेर पढ़ण खां रहिजी विया, छाकाणि त असांखे बि थोरी तकड़ी ऐं इलाही सारो टाइम बि थी वियो हुयो। त तव्हां सभिनी दोस्तनि जी वॾी महिरबानी। आख़िर में मां हिकिड़ो पंहिंजो नंढिड़ो हिकिड़ो चौसठो पढ़ी पंहिंजे हिन प्रोग्राम जी इख़्तिताम कयां थो त ज़ुल्म धरतीअ ते भला छो था थियनि, ज़ुल्म धरतीअ ते भला छो था थियनि, हेॾा हाञा है अला छो था थियनि, भरम वारियूं शर्म वारियूं औरतूं तन जा चिहाड़ियूं लटा छो था थियनि, जिन सदा कई क़ौम जी ॿेड़ी गर क़ौम जा से नाख़ुदा छो था थियनि, जिन में कान्हे मुस्तफ़ा का बि उमेद पोइ बि तिन में आसरा छो था थियनि। आख़िर में पंहिंजो शेर पढ़ियो। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी। सामिन इन सां गॾु ई सिंधी अदबी संगत हैदराबाद जे तरफ़ां मुनाक़िद थियल ही एकता मुशाइरो जेको सिंध जी सकाफ़ती ॾियारे जी मुनासिबत सां रखियो वियो हो, पंहिंजी पुॼाणी खे पहुतो। असांखे उमेदु आहे त हिन मुशाइरे में शरीक जेके बि शाइर हुआ, इहे सभु शाइर सिंध जा निहायती अहम ऐं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते न रुगो स्टेजनि ते पर सिंध जे अंदरि जेके डिजिटल तरीक़े सां शाइरियूं पढ़ियूं वञनि थियूं, उन्हनि में बि शामिल रहिया आहिनि। असांखे उमेदु आहे त हिननि दोस्तनि जूं शाइरियूं, हिननि अॻुवाणनि जूं शाइरियूं ऐं मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं अव्हांखे पसंदि आयूं हूंदियूं। जाफ़र मेमुण खे हैदराबाद मां इजाज़त ॾींदा ऐं ॿुधंदा रहंदा रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन